100 वर्सांनी आमच्या फिरगजेचे विगार जावन पुत्तूरच्या शेळयांचे गवळी जावन देवान तांकां दिल्ल्या जाणवायेन आनी शाणेपणान आमकां चलयल्ल्या आमच्या आत्मीक गरजांक पावलेल्या सर्व जबाबदारी भोव आपुरबायेन सांबाळलेल्या आनी आमच्या फिरगजेक वरदान जावंक पावल्ल्या आमच्या मोगाळ विगार बापांक दिनवास पाठोवंक आनी तांचेर देवाची विंसणार आशिर्वादा मागोवंक आमी हांगासर जमल्या. जिवीत एक पैण. ह्या पैणाचो एक अध्याय पुत्तूर फिरगजेन संपवून मुखलो अध्याय रोसूंक वा मंजूर फिरगजेक भायर सरल्या वक्ता विगार बापांचो जिविता ग्रंथ जायत्य पानांनी भरलेलो जावं दी म्हणून आशेव्या. ह्या दिनवासनेच्या कार्याक हांगासर येवन पावल्ल्या सर्व याचकांक, धर्म भयणींक, हुद्देदारांक, संघटनाच्या कारभाऱ्यांक, ल्हानांक तशेंच व्हडांक मोगाचो स्वागत मागता. आता या कार्याचेर देवाची विंसणार बसावां मागोवंक आपल्या प्रार्थना सासवे मुखार येतात बेतनी शिक्षण संस्थेची देण्यावंत फुलां. सृष्टिकर्ता सृष्टि रक्षका सृष्टि चेतना नमो सृष्टि मूला सृष्टि कारण सृष्टिकर्ता निनगे शरण सृष्टि पालक सृष्टि पोषक सृष्टि रक्षक निनगे शरण सृष्टि पावन नित्य नूतन दैव चेतना निनगे शरण स्वागत आरती ಬೆಳಗುತ್ತಾ ಸುಸ್ವಾಗತ ನೈವೇದ್ಯ ಗಣ್ಯ ಜನರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಕೋರುವಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ ಒಲುಮೆಯ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ
स्वागत ಉಲ್ಲಾಸ ತಂದಿದೆ ಇಂದಿನ ಸಂಭ್ರಮ ಸ್ನೇಹದ ಕಡಲಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಮಾಗಮ ಹೃದಯದ ಹಂತದಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಿಂಚನ ನಮ್ಮಯ ಸ್ವಾಗತಕ್ಕೆ ನೀವೇ ವಾಚನ ಬಾಗುತ್ತ ನಮಿಸುತ್ತ ಆರಿಸಿ ಬೆಳಗುತ್ತ ಬಾಗುತ್ತ ನಮಿಸುತ್ತ ಆರಿಸಿ ಬೆಳಗುತ್ತ ಸ್ನೇಹದಿಂದ ನಾವು ಕೊಳ್ಳುವುದು ಸುಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ ಉಳುಮೆಯ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ ಉಳುಮೆಯ ಸ್ವಾಗತ ಉಳುಮೆಯ ಸ್ವಾಗತ ಉಳುಮೆಯ ಸ್ವಾಗತ Dobry संस्थान जमलेला संस्थान मुगाचनो आमच्या मुगा विगार बापांक विदेश संघच्या गंभीर आणि भावनात्मक कार्याक हांगासर समजल्ल्या सर्वांक मोगाचो स्वागत. आज एका कुशीन संतोषाचो वेळगडी तरी आनी एका कुशीन बेजार आसा. संतोषाचो कित्याक आमचो मुगाळ विगार बाप मनादीक बाप लॉरेन्स मस्करनस 6 वर्सांची निस्वार्थ सेवा ह्या फिरगर्शेंत तांणी दिवन गोडी बापांच्या आदेशा प्रमाणे वा म्हणजे फिरगर्शेक ते वग जावन येतात आनी तें आमकां बेजाराचें. ह्या तांच्या बऱ्या मागच्या कार्याक जमा जाल्ल्या तुमकां समेस्तांक बरी सांज हांव मागता आसतना आमच्या काळीज बेजारान बरोवन येत आसा. आमच्या मुगाळ विगार बापांक बरें मागता आसतना तरी बापानो तुमी ह्या कार्याक हजर आसात. हांगासर जमलेल्या सर्वांच्या नांवे मनादीक बाप लॉरेन्स मस्करनस तुमकां ह्या कार्याक मोगाचो मनाचो गनाचो हार्दिक स्वागत हांव मागता. हांव विनंती करता फिरगस गोडे परिशदेचो उपाध्यक्ष मिनिस्टर रोशन लसरादो तांकां मान करच्याक. अभिमानान ह्या कार्याक हजर आसात मनस्तीन जॉस्लिन फर्नांडीस इन्स्पेक्टर एक्सायज डिपार्टमेंट पुत्तूर. हांगासर आनी कितें गजाली आमकां आसली ती मागीर आमच्या संगता मेळटली. ह्या कार्याक आमच्या संग आशिल्ल्या मनस्तीन जॉस्लिन फर्नांडीस तुमकां विगार बापाच्या नांवे हांगासर जमलेल्या सर्वांच्या नांवे मोगाचो स्वागत हांव मागता. हांव विनंती करता विगार बापांनी तांकां मोगाचो स्वागत करच्याक. मनादीक बाप ऑलविन डेकोना सुळ्या फिरगजेचे विगार वारेड्याच्या तर्फेन ते हांगासर आसात. बापानो तुमकांय ह्या कार्याक मोगाचो स्वागत हांव मागता. हांव विनंती करता बाबी साळगाचो संयोजक मानेस्त हेराल्ड मस्करनस मान करच्याक. आमच्या ह्या कार्याक हांगासर जमा आसात वारेड्याचे यासाक शिक्षण संस्थेचे यासाक तशेंच दोन भयणीक तुमकांय मोगाचो आमी स्वागत मागता. ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿಕರಿಗೆ ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಆದರದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ ವಂದನೀಯ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ ರವರ ಮೇಲೆ ಅಪಾರ ಗೌರವ ಮತ್ತು ಅಭಿಮಾನವಿಟ್ಟು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವ ಪುತ್ತೂರಿನ ಅಬಕಾರಿ ಇಲಾಖೆಯ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಜಾಸ್ಲಿನ್ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ರವರು ಧರ್ಮಗುರುಗಳಿಗೆ ಶುಭ ಕೋರಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. आज केंद्र बिंदू जावन आसा फादर लॉरेन्स तुमकां एज फादर मर्विन सेड ऑलरेडी आमकां बेजारी जावन आसा पूण एक तरान खुशी जाता कित्याक म्हळ्यार हांगासर तुमी इतलें बरें काम करून आनीक फिरगजेन तेंच देवाचें काम आनी बऱ्या रितीन संपोवच्याक वेते आसात आनी ते मुखार कंटिन्यू करूंक वेचे आसात. तशें आमकां बारी खुशी पूण बेजार जाता. We can't get you off from here. So actions speak louder than voice म्हणतात. That video which was played, it was beautifully put into तुमचे स वर्साचे तुम्ही काले काम केला. It was very beautifully put and my words will be little bit shorter now because we have already seen what you have done. But one thing that I have looked personally into you is you can see, you have the gift to see beyond wants. That is what people want,
you can see beyond that, which means you can give a long-term, solution for everything. You can peep into their needs. आणि तशें जाल्ल्यान हांगा मस्त तुमी अभिवृद्धी काम केला. That is why you have that blessed, I must say that is a fruit of the Holy Spirit, to see beyond what we want, because needs are important. तुम्ही वामनजूर वेते आसात. I just pray, and it's all our wishes also, की तुम्ही थंय वचून देवाचे कार्य त्या लोकां खातीर काले आसा ते तुमचे मुखांत्र देव ते कंप्लीट करून दी, फुलफिल करून दी, and may it be as fruitful as it was in Puttur. All the best, Father. We will really miss you, and thank you so much. Thank you. विगारबा पुत्तूर सांडून वेतात म्हण मोळबान सयत दुकांगळयली. मन दिग्बाप लॉरेन्स मस्करेनस हांणी पुत्तूर फिरगजेची जबाबदारी घेवन केल्ली सेवा मोगावरती उतरांवरती एका अपुर्बायेच्या गिता सोवे विगार बापाक दिनवास पटोवंक मुखार येता पुत्तूर फिरगजेची गायन मंडळी.
आपली कालचा गुंडायेची बोगणा उतरा रुपार गुंतून फिरगस कुटुंबातर्फेन उलोंग मुखार येता 22 आयोगांचो संयोजक मानेस्त पाउल हेराल्ड मस्करेनस. बोमगाळ बिगार मनदीक लॉरेन्स मस्करेनस बापानो वाराड्याच्या ह्या जागाच्या तर्फेन असो आमचो मनदीक बाप ऑल्विन अबकारी इलाक्याची आयच्या कार्याची सैरीन आसची मनेस्तीन जॉस्लिन आणि वेदीचार असलेल्या सर्व सैर्यानो वेदी फुडें आसच्या सर्व याजक बापानो धर्म भयणीनो गुरकारानो वाड्या प्रतिनिधीनो सर्व मोगाच्या इश्टानो वेदीचेर उतरांक येयल्यान दिनवास तुमकां 6 वर्सां दिल्ल्या सेवेक रुपकारी मोनान दिनवास तुमकां. ह्या दिनवास कार्याक इतल्या व्हडा संख्यान तुमी आयल्यात इतिहासांत चारित्र्य रचल्या. येदो व्हड समको येदो मनसर हाच्या आदीं आयिल्ल्या विगारांक विदाई मागसो वा बरें मागसो या स्वागत मागसो त्या कार्याक इतलो लोक हजर जावंकूच नातुरलो हें म्हजें चिंतप मालगडे खंडीत ओपतात. इतली बरी वेवस्था हांगासर केल्या गोवळीक परिशदेन आनी तांतूय आमच्या विगार बापांक दिनवास पाठोवची एक समिती केल्ली आनी समितीच्या सांद्यांनी प्रत्येक तरुण हाचे मुखेलपणान गेल्लें आसा. सहायक विगारान फादर मरवीन आनी आमचे उपाध्यक्ष रात आनी दीस न्हीद नासतना म्हणले बरी वावुरला आनी असली वेवस्था करूंक तो कारण करता जाल्यात तांकांय ह्या वक्ता आमी चेपे उखलता. इतल्या व्हड्या संख्यान तुमी हांगासर बसून विक्षण केलां तर आनी विगार बापांच्या मोगान वो बांद आनीकी गट केला तर हाच्याकी व्हड रुजवात दुसरी ना हें म्हजें जावन आसा चिंतप. मोगाच्यानो येदोळूस तुमी पाद्रबाची 6 वर्सांची जें कितें पाद्रबान सेवा केल्ली चित्रण तुमी पळयल्लें डॉक्युमेंटरी रितीर सर्व तांतूं आटापलेलें आसा. आनी परवाच्या 20 तारखेक विगार बाब हांगासर हांगातावन भायर सरच्या वेळार तें युट्यूबार अपलोड जातलें तें जावन आसा आमचें चिंतप. कितलीं कामां केल्यारय आमच्या लोकांक आनीकी आसा जाय आसलो पाद्र्याक आनीकी थोडें बाकी आसा आमसावन वयमू कितेंसून उरोवना. संपूर्ण परिपूर्ण रितीन पाद्रबान तांच्या मट्टाचें तांचें कितलें थांगता तितलें हरयेक रितीन सूक्ष्म रितीन खंय उणें आसा तें सर्व भरती करून तयार जाल्यात वचोंक बरी फिरगज मेळ्ळ्या तांकां. देखून आज आमी बेजार पावचे नाका संतोश पावया. पुत्तुरांत तांणी काडली मिनत आनी ताका देवान दिल्ली एक रुजवातेचें कितें कानीक म्हणटा आमी तें तांकां दिलां आनी ताका आमी देवाक होगळाप दिवंक फावो. पाद्रबान आमच्या फिरगजेंत केल्ली कितें वावर आसा तो उलोवंक उतरां पावनात तरी कावनांत हांवें तयार केल्लें आसा. थोडें येदोळसो तुमी पळयल्लें आसा आनी आतां हांव तुमच्या मुखार दवरूंक आशेतां. मायदी दिवस फिरगस आमची साबार नांवालांक फामाद जाल्ली. वडवीक उसारतां आदल्या महान याजकांची फिरगेचे खातीर तांणी जिणी झरयलेली. इतिहासांत बरोवन आसात शिक्षण संस्थे चर्च बिल्डींग नवी इगर्ज आनी इतर विविध वेळा मानाच्या याजकांक वंदन पाठोवंक फावो. आनी तो एक दीस 2020 इसवी जुलायची 11 दीस पांय तिंकलो विगार बाप लॉरेन्स धडंग जीव गंभीर तरी मोवाळ काळीज दत्तनास कळटालें जावंक आसा म्हणून नवें सामू ह्या फिरगजेन. तेन्ना कोवीड संवसारच लॉकडावन कोवीड नितळ्ळें जिवीत सुदारलें. गांव आतां निरांतक मिसांव चुरूक जालें मिसां आराम जालीं
भुरगीं युवकां प्रायवतां इगर्जे तवशीन पावलीं. आराधन रेतिऱ्यो फेस्तां परब्यो कितें सांगो सोबायेचो पुंजो. उत्सव भुरग्यांचो, युवाजनांचो, काजऱ्यांचो, प्रायवंतांचो, धर्मिकांचो आनी संघटनांचो. तालंतां उर्जीत करची खाला वाड्यावार तरणी पोरणी कालांकारां सडली रंगमंचार. संतुश्ट जालीं सर्वां घेवन इनामां ल्हाना तावन व्हडां. कार्य संभ्रम फेस्तां परब्यांत आसतालीं विविध खाणां पक्वानां. भुरग्यांक जावं वडिलांक रित्या पोटांक धाडूंक बिलकूल मौन ना. धान सडलें दिल्यार पुरो एक वलो कर्स काडून उरचें तितलो. देखूनच साबार जण सांगताले विगाराचो हात गूण आसा बरो. उदारी विगाराक उदार मनशाचो पाठिंबो आसतालो खरो. इगर्जे संबंदी आस्त बन्नूर मोट्या तडका गुंड्याडका वा येलमुडी. सिमिस्त्रीचे नवीकरण विशाल साल लागून छापेलाक सोबाई नवी. दिश्टवेली शिकपा संस्था तेवशीन आकर्षक करच्याक इस्कालां कॉलेज सर्व स्टुडंट सेंटर्ड जाली. क्रिस्तांव वा अक्रिस्तांव शिक्षण जोडच्यांत वंचीत जायनाशें सत्राय केली. खांद दिलो विगारान सुदर्शन वेले मिक्कीन वावर केलो तेदाळचो सिडी बाप स्टॅलिन. कितलीं कामां जाल्लीं पळयत आसतना भक्ता पोट भरताशें. नवीकरण इगर्ज आल्तारीर कुरीस बसोंक सुशेग वेळार कशें जालें. अपुरबायेचें साल सोबायेचें मेल फिरगेजेक तयार जालें. विस्कृत विशय कळयतलो लोकांक हर एक लेख पारदर्शकाचें. तितलेंच पावता दान दिल्ल्या मनांक विनियोग केला म्हणून संपन्नमुळांचें. फिरगेचें चित्रण आतां बदली जालां. आस्त बदकेचें रिकार्ड परफेक्ट जालां. भाड्यागारांचे समस्यो इतिहार जाला. फुडें येतल्यांक वाट साफ जाल्या. इतलें सांगून संतोष पावतना विगाराक वर्ग म्हणून कागद आयला. संतोष निवला. बेजाराई भरल्या. आदेश मागूंक तोंड मोने जालां. उपकार बावडूंक उतरां ना जाल्यान. भरिल्ल्या काळजांत एक मात्र जाग. थँक्यू फादर लॉरेन्स. इतलीं बरीं कामां तुमचे हातांत जालीं पूण दिसाना नांव तुमचें कांतयलेलें खंय तरी. नांव तें आसा आम्हा सर्वांच्या काळजा मनावेरी. तेंच उरतलें सदांच आमच्या खरण्यांनी. अभिमान बघता मान संतोसता सांगूंक काळीज अत्रेकता. पुत्तूरचो शिल्पी मनसिंजर पात्रांव परत आयला जल्मून. जावंकी पुरो हस्सू बाप लॉरेन्स. शातिवंत नितीवंत धैर्यवंत असले गुण आसलो व्यक्ती आसा तर तो बाप लॉरेन्स. सक्रामेंत आराधनांत आपणाकच समर्पण. देवाचें उतर आपणाक तशें हेरांक तुलन केल्लो याजक बाप लॉरेन्स. कश्ट दूख उसारलें तर भेद नासतना खंयच्याय परिस्थितींत कुणकेचो हात दिला तर तो बाप लॉरेन्स. अपमानाच्या उलोवप्यांक उतरां आयकून तरी सोंसणीकायेन रावचो मनीस वयतर तो बाप लॉरेन्स. सर्व शगून मोतीन जागोवन फुडें वचा फादर. आदार दिता पवित्र आत्मो सांबाळटलो तुमकां सदां. खंय वसा बरें करा. मागणी बसयता आमी पुत्तूर घरां. बोल भलायकी
सुख समृद्धी देव फावो करतलो तुमकां सदां. लांब जिवो आमचो मोगाळ बिगार बाप लॉरेन्स मस्करनस. वाराड्या तर्फेन विगार बापांक बरें मागोवंक उल्हासूंक तशेंच अभिनंदन पटोवंक हांव मुखार आपयतां सुळ्या फिरगजेचे विगार बाप ऑल्विन डिकुना हांकां. सोर मानाच्या सैर्यानो, वेदी मुखार आसच्या म्हज्या याजक बाबानो, धर्म भयणीनो, पुत्तूर फिरगजकारानो, बाप लॉरेन्साच्या कुटुंबादारानो आनी आमकां सर्वांक मोगासो. सोर म्हणटना सक्कडी आयल्यात तातूंत भुरगीं आसात, युवजण, व्हडा मलगडी, याजक भाऊ, धार्मीक भयणी, फिरगजकार, गांवकार आनी जात कुळी नासतना हेर धर्माचे सगळ्यांक तो मोगासो बाप लॉरेन्स. आमकां ह्या संदर्भार वाराड्याच्या याजक भावांच्या नांवी आमचो मान बागयता, तांच्या अपूर्व सेवेक परबी पाठयता आनी बरें मागची 2 उतरां. ह्या संदर्भार एका गादीचो म्हाका उडास येता. शेजारा रावल्या शिवाय गूण कळनात, सांगाता न्हिदल्या शिवाय ताप कळना. शेजारांचे गूण कळी जाय जाल्यार फ्लॅटांत रावल्यार ते कळी जायनात. शेजारास रावाजय. फुडल्या एका वर्सा तावन बाप लॉरेन्साचो शेजारी जावन सुळ्यांत हांव आसा आनी आमच्या गोवळीक वावरांत आमच्या वाराड्यांत सांगाता आमी वावर केला. अशें लागशिल्लो तो संबंद आमचो आनी ह्या संदर्भार जायते तांचे बरे गूण म्हाका नाटवल्यात. त्या सर्वाचो उल्लेख करूंक गेलो जाल्यार खंडी जावन वेळ पावचो ना, कित्याक म्हळ्यार बाप मरविनान म्हाका दिल्यान केवल 3 मिनटां, चुकल्यार 4 मिनटांक वा 5 वशेंत म्हणालो. केवल 2 गुणांचो उल्लेख हांव करूंक कशी व्हरता. पयलो, बाप लॉरेन्स न्हंयक वा दर्याक पडल्यार वा कोणेय तांकां न्हंयक वा दर्याक लोटून घाल्यार ते शाबितायेन वयर येतात, मात्र न्हय ताचे बराबर हातांत थोड्यो मसल्यो घेवन वयर येवची छाती तांची. आमकां कोणायकी न्हंयत वा दर्याक लोटून घालेंतर वा पडल्यानंतर म्हजे तसलो त्याच वेळा पुक्क घालून वेता. तुमचे पैकी थोडी जाणां वयर येवंक साद आसा, पूण बाप लॉरेन्स तसो न्हय. भोव लागशिल्ल्यान तांकां हांवें पार्क केलां. तांची छाती, तांची कालिती, तांचे धैर्य त्या रितीचें. खंयचीय ती परिस्थिती जावं, कसलोय तें वातावरण जावं, तें फुट करची ती सकत, मतेची सकत, आत्म्याची सकत आनी कुडीचे ते विशेष गूण तांचे. देखून ह्या खातीर तांकां शाबास म्हणटा. गोवळी बापा लागीं हांवें तांचें नांव एका फिरगजेक सुचन केलें. ती फिरगज सांगूंक वचना, कित्याक तांची छाती पळोवन. पूण उपरांत ते म्हाका म्हणलें, काल्याक सायबा म्हजें नांव तें सुचन केलें, करूं जो आसलें. हांव काल्या सांगता म्हळ्यार असले याजक खंडी जावन आमच्या देशीजेक एक वर्ती देणगी दिवचेत आसले. फाटल्या 100 वर्सांनी हें तुमी पळयलां आनी मुखल्या वर्सांनी मंगळूर देशीज आनीकय वर्त्या मापान पळोवंक चगतली म्हणलें खंडीत हांव बरवसतां. दुसरो गूण, मनशापणान सगळ्यांक आरावन धरचेत आसले. आमचे थोड्यांचें मनशापण पळया, थोड्यांक मात्र आमी आरावन दवरचें. पूण बाप लॉरी तसो न्हय. ताचें मनशापण अशें आसा की सगळ्यांक ते आरावन धरतात. त्या डॉक्युमेंटरींत आमी पळयलें, भुरगीं दाळाय तांच्या हुस्क्यार. युवजणां आनी व्हडा लागीं मस्तपट आमी पळयलें आसा. जावं दी हांगा वा वाराड्यांत ते मेस वा कार्यक्रम जाल्या उपरांत सीदा ते भायर वेतात, उलयतात, हात मेळयतात आनी जायतो वेळ करशितात. आमी सीदा जेवणां येता, पूण तशें न्हय. मलगडी आसा जाल्यार मैपासान तांच्या लागीं उलोवचें. आमच्या धर्म भयणी आनी वाराड्याचे याजक आसा जाल्यार विशेष तांचो मोग आनी अभिमान. कोण एकलो गरजेवंत आयलो, उदार मनशापणाचें काळीज तांचें. आनी असल्या तांच्या मनशापणाच्या काळजांत
अरियेतल्या की जागो आसा. न्ही बऱ्यांक मात्र हांव सांगता, अरियेतल्या की कोण तांकां अर्थ करना, कोण तांकां अर्थ करून सलवाला, तसल्यांकी तांच्या काळजांत जागो आसा. आनी ह्या तांच्या मनशापणांत विशेशता कितें म्हळ्यार कोण हे मनशापण तांचें सांगतात गी तांच्या जिणयेचे उरले गूण ते अनुभव करतात. असल्या आनी उंचल्या गुणाशे गुणांनी बरोवन जेजूच्या काळजा सारके याजक जाल्ल्या बाब लॉरी फाटल्या 6 वर्सांनी अपुर्बाची सेवा ह्या पुत्तूर फिरगजेक 1 वर्स हांव हांगासर आसलो साहेब विगार जावन 1990-97 त्या वेळार हांवें पळयलां ह्या फिरगेचो मोग आनी बरेपण. बाबिल्ली गोसाल आमचो विगार आसलो, तवळचो नावार्दीक विगार. अपुर्बायेची तुमची सेवा आनी आज ही फिरगज ही आमची विद्या संस्थे कसल्या एका पावंडाक तुमी उबारल्यात. ताच्या बराबर जायत्या वराड्यांनी हांव आसलो, पूण एका विगार वारान आपल्या याजक बाबांक दिवचो तो मोग, तो सांगात आदार तो तुमचे थंय मात्र हांवें विशेश मापान पळयला. ह्या खातीर आमी सक्कडी तुमकां मान बागयता, तुमकां देव बरें करूं म्हणटा. पवित्र पुस्तकांत जायतीं बेसावां आसात. हातूंतली 2 बेसावां आज हांव उल्लेख करूंक खुशी व्हरता आनी 2 बेसावां तुमचेर मागता. पयलें बेसांव बूक ऑफ नंबर्स चॅप्टर 6 वर्स 27 गणन पुस्तक. 9व्या वर्सा दिसा आमी वाचचें पयल्या मासाप देव मोइजेक आपण म्हणटा, वोस आरोनाक आनी ताच्या पुतांक सांग, तुमी इस्रायलितांक आशिर्वाद दिताना हे परी आशिर्वाद दिजय. सर्वेस्पर तुका आशिर्वाद दिवं आनी सांबाळूं. सर्वेस्पर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर फांकूं. सर्वेस्पर आपल्या मुखामळ तुका दाखोवं. ती दोडो आशिर्वाद हांगासर आसा बाप लॉरी. सर्वेस्पर देव तुमकां आशिर्वाद दिवं. हो आशिर्वाद एका दिसा तुमचे समय आसो. सर्वेस्पर देव तुमकां एका घडये तुमच्या हाताक धन सांबाळूं. दुसरो आशिर्वाद. आनी तिसरो वर्तो आशिर्वाद, सर्वेस्पर देव ताच्या मुखामळाचो प्रकाश एका दिसा तुमचेर फांकूं. जर देवाच्या मुखामळाचो प्रकाश तुमचेर आसा, खंडी जावन तुमचें मुखामळ, तुमचें जिवीत, तुमचो वावर, तुमची सेवा ती प्रकाशतली. दुसरो आशिर्वाद इसाया प्रवादीच्या ग्रंथांत 43 अध्यायांत 2 वळींत अपुर्बायसो, तूं उदकांतल्यान वेशी जाल्यार हांव तुजे सोमे आसतलो. कसलीं उतरां पळया. न्हंयतल्यान वेशी जाल्यार त्यो तुका बुडोवच्यो नात. उज्यांतल्यान तूं सलशी जाल्यार तूं लासून वेसो नाय. उज्याच्यो जिबो तुजें बसण करच्यो नात. परत ती दोडो आशिर्वाद, तुमी खंयच्याय उदका सगोरांत वसात, देव तुमच्या सांगाता कसो आसा गी म्हळें तुमी दाखयलां. देव तुमकां बुडोवंक सोडचो ना, कित्याक तो तुमचे सोय आसा. न्हंयतल्यान तुमी मुखार वेता आसतना देव तुमच्या हाताक धन सांबाळटलो. आनी तिसरो आशिर्वाद, उज्यांतून सलशी जाल्यार उजो आमकां ग्राशी आसा, पूण हांगासर तूं लासून वेसो नाय. देखून कितली कश्टांची कठोर भिरांकूळ परिस्थिती जावन देव तुमकां सांबाळटलो. कित्याक येदोळ तुमी चलोवन आयिल्ली याजकी जिणी जावं हांगा पुत्तुरांत वा आंबेपळांत वा मड्यांत्यारांत वा आल्लीपाते विगार जावन आमी पळयल्या खंयच्या रितीन देवाच्या मोगान बदलेली आनी पवी सभेच्या नीज स्पिरितान आसलेली म्हूण. देखून तुमकां आमी सक्कडी बरें मागता. तसो बरो देव फुडें तुमचे संगी राबोवन तुमकां सांबाळटलो. तुमचे मरिपात भोव उंचलीं कामां करतलो. विशेश देवाचो मोग जायत्यांक साकून की फावो करतलो. हेंच आमी आशेता. हेंच तुमकां आमी मागता. देव बरें करूं. मोगाच्यानो हजाराच्या लोकांतर्फेन बोगना उसारूंक 2 मिनटांचो अवकाश करून दितेले हांव. कोणाक पुणी बोगना व्यक्त करूंक आसात तर तांणी मुखार येवचें. ಯಾರಿಗಾದರೂ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರುಗಳ ಬಗ್ಗೆ ತಮ್ಮ ಅನಿಸಿಕೆಗಳನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಲು ಇಚ್ಛೆ ಇದ್ದರೆ ಅವರಿಗೆ 2 ನಿಮಿಷದ ಅವಕಾಶವನ್ನು ನೀಡಲಾಗುವುದು. हांवें कन्नडांत एक कवन बरयलां. हे फादर ಲಾರೆನ್ಸಾक हांव अर्पिता. 6 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಇದೇ ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನ ಹೊಸ್ತಿಲ ಮುಂದೆ ನೀವು ಮೊದಲ ಹೆಜ್ಜೆ ಇಟ್ಟಾಗ ನಮಗೆ ನೀವು ಕೇವಲ ಒಬ್ಬ ಗುರುಗಳು ಅಷ್ಟೇ ಆಗಿದ್ದೀರಿ. ಆದರೆ ಕಾಲದ ಚಕ್ರ ಉರುಳಿದಂತೆ ಈ ಚರ್ಚಿನ ಮಣ್ಣು ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳಿಗೆ ಒದ್ದೆಯಾಯಿತು. ನಮ್ಮ ಹೃದಯದ ಗೋಡೆಗಳು ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಮಾಗಿದವು. ನೋಡುತ್ತಲೇ ಈ ಊರು ನಿಮ್ಮದಾಯಿತು.
ನೀವು ನಮ್ಮವರಾದಿರಿ. ಅಧಿಕಾರದ ದರ್ಪವಿಲ್ಲದೆ ಆಡಳಿತ ನಡೆಸಿದ ಸಾರಥಿ ನೀವು. ಮಾತುಗಳ ಅಬ್ಬರವಿಲ್ಲದೆ ಮೌನದಲ್ಲೇ ಕ್ರಾಂತಿ ಮಾಡಿದ ಶಕ್ತಿ ನೀವು. ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನ ಮಣ್ಣಿಗೆ ಸವಾಲುಗಳೇನು ಹೊಸದಾಗಿರಲಿಲ್ಲ, ಆದರೆ ಆ ಸವಾಲುಗಳನ್ನೇ ಗೆಲುವಿನ ಮೆಟ್ಟಲು ಮಾಡಿದ ನಿಮ್ಮ ಚಾತುರ್ಯಕ್ಕೆ ಸಾಟಿಯಿಲ್ಲ. ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಬೀಳ್ಕೊಡುತ್ತೇವೆ ಬಿರುಗಾಳಿಗೆ ತಕ್ಕ ನಾಯಕನೇ. ನಿಮ್ಮ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸದ ಆಳಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಸಾಷ್ಟಾಂಗ ಪ್ರಣಾಮ. ಕೇವಲ ಧಾರ್ಮಿಕ ವಿಧಿಗಳಿಗಷ್ಟೇ ನೀವು ಸೀಮಿತವಾಗಲಿಲ್ಲ. ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನ ಆಡಳಿತಕ್ಕೆ ಘನತೆಗೆ ಹೊಸ ರೂಪ ಕೊಟ್ಟಿರಿ. ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ಹಳೆಯ ಬೇರನ್ನು ಭದ್ರಪಡಿಸುತ್ತಲೇ ಹೊಸ ತಲೆಮಾರಿನ ಯುವ ಶಕ್ತಿಗೆ ಜವಾಬ್ದಾರಿಯ ರೆಕ್ಕೆಗಳನ್ನು ನೀಡಿದಿರಿ. ನಿಮ್ಮ ವರ್ಗಾವಣೆಯ ಪತ್ರಕ್ಕೆ ಸಹಿ ಬಿದ್ದಿರಬಹುದು, ಆದರೆ ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನ ಇತಿಹಾಸದ ಪುಟಗಳಿಂದ ನಿಮ್ಮ ಹೆಸರನ್ನು ಅಳಿಸಲು ಸಾಧ್ಯವೇ? ಹೋಗಿ ಬನ್ನಿ, ಬಿಕ್ಕಟ್ಟಿನ ಮರುಭೂಮಿಯನ್ನು ನಂದನವನವಾಗಿಸಿದ ಮಾಂತ್ರಿಕನೇ. ನಿಮ್ಮ ಗಾಂಭೀರ್ಯ, ನಿಮ್ಮ ನಾಯಕತ್ವ, ನಿಮ್ಮ ಆ ಧೀಮಂತ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ನಮ್ಮ ಉಸಿರಿನ ಲಯದಲ್ಲಿ ಸದಾ ಸದ್ದು ಮಾಡುತ್ತಿರುತ್ತದೆ. ನಿಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸದ ನಡಿಗೆ ನಮಗೆ ಸದಾ ಪ್ರೇರಣೆ. ನಿಮ್ಮ ಮುಂದಿನ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ನಿಮ್ಮ ಈ ನಾಯಕತ್ವದ ಧ್ವಜ ಹಾರಡಲಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ವೇದಿಕೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಂದಿಸುತ್ತಾ, ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಿಸುತ್ತಾ, ಮಾನ್ಯರೇ, ಧರ್ಮಗುರುಗಳೇ, ತಾವು ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚ್ ವ್ಯಾಪ್ತಿಗೊಳಪಟ್ಟ ಮೈದಿದೇವಸ್ ಚರ್ಚ್ ಧರ್ಮಗುರುಗಳಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿ 6 ವರ್ಷ ಕಳೆದಿದ್ದು ಊಹಿಸಲು ಅಸಾಧ್ಯ. ತಮ್ಮ ಅಧಿಕಾರದ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನಲ್ಲಿ ಆಗಲಿ, ಕಾಲೇಜ್, ಹೈಸ್ಕೂಲ್, ಮೈದಿದೇವಸ್ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ, ಕನ್ನಡ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆಗಳಲ್ಲಾಗಲಿ ಅನೇಕ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳಾಗಿವೆ. ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನ ಒಳಾಂಗಣ ಹಾಗೂ ಹೊರಾಂಗಣವು ನವೀನ ಕಲಾಕೃತಿಗೆ ಒಳಪಟ್ಟು ನೋಡುಗರಿಗೆ ಹಾಗೂ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೂ ಆಕರ್ಷಣೆಗೆ ಒಳಪಟ್ಟ ಮೈದಿದೇವಸ್ ಚರ್ಚ್ ಆಗಿರುತ್ತದೆ. ತಮ್ಮ ಶಿಸ್ತುಬದ್ಧ ಕ್ರಮ, ಪೂಜೆ, ಪ್ರವಚನ ಭಕ್ತಾದಿಗಳ ಪಾಲಿಗೆ ಅಮೃತವಾಗಿರುತ್ತದೆ. ಯಾರನ್ನೂ ನೋಯಿಸದೆ, ಯಾರನ್ನೂ ನಿಂದಿಸದೆ, ಯಾರಾದರೂ ಸಹಾಯಹಸ್ತ ಕೇಳಿ ಬಂದರೆ, ತಮ್ಮ ಕಷ್ಟ ಸುಖಗಳನ್ನು ತಮ್ಮ ಬಳಿ ಬಂದು ಕೇಳಿದರೆ ಕೈಚಾಚಿ ಕೊಟ್ಟು ಅವರನ್ನು ತೃಪ್ತಿಗಳಾಗಿ ಮಾಡುವ ಮನಸ್ಸು ನಿಮ್ಮದು. ಇಷ್ಟರ ತನಕ ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಾಗಲಿ, ಯಾವುದೇ ಉಪಹಾರ ಭೋಜನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದ್ದಂತಿಲ್ಲ. ತಾವು ಧರ್ಮಗುರುಗಳಾಗಿ ಪ್ರಥಮ ಬಾರಿ ಇಂತಹ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಉಪಹಾರ ಭೋಜನ ಕೊಟ್ಟು ತೃಪ್ತಿಪಡಿಸಿದ ಕೀರ್ತಿ ತಮ್ಮದು. ಹಲವಾರು ಧರ್ಮಗುರುಗಳು, ಸಹಾಯಕ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಧಾರ್ಮಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿ ತಮ್ಮ ಅವಧಿ ಮುಗಿದ ನಂತರ ವರ್ಗಾವಣೆಗೊಂಡು ತೆರಳಿರುತ್ತಾರೆ. ಆದರೆ ಇಷ್ಟೊಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿಪಡಿಸಿದ ಕೀರ್ತಿ ಜನಮನ ಗೆದ್ದ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಶ್ರೀ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ ಇವರು. ತಮಗೆ ಅಭಿವೃದ್ಧಿಪಡಿಸಿದ ಕೀರ್ತಿ ಹಾಗೂ ಇಷ್ಟೊಂದು ಧರ್ಮಗುರುಗಳ ಪೈಕಿ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ ಸಲ್ಲುತ್ತದೆ. ತಾವು ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನಿಂದ ವರ್ಗಾವಣೆಗೊಳ್ಳುವ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಚರ್ಚ್ ವ್ಯಾಪ್ತಿಗೊಳಪಟ್ಟ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಹಾಗೂ ಹಿತೈಷಿಗಳಿಗೆ ತುಂಬ ಬೇಸರ ಹಾಗೂ ಪಶ್ಚಾತ್ತಾಪ ಉಂಟಾಗುತ್ತಿತ್ತು. ಇನ್ನೂ ಕೆಲವು ಸಮಯ ಇಲ್ಲೇ ಇರಬೇಕೆಂದು ಅನಿಸುತ್ತಿದೆ. ತಮಗೆ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ದೇವರ ಸೇವೆ ಹಾಗೂ ಭಕ್ತಾದಿಗಳ ಸೇವೆ ಹಾಗೂ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಸೇವೆ ಒದಗಿಸಲು ದೇವರು ಆರೋಗ್ಯ, ನೆಮ್ಮದಿ ಹಾಗೂ ಶಾಂತಿ, ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯ ದೇವರು ದಯಪಾಲಿಸಲೆಂದು ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಅವಕಾಶಕ್ಕಾಗಿ ವಂದನೆಗಳು. आमची पुत्तूरची फिरगस मायदेवस फिरगस हांगासर कोणेय ह्या जगान येवचें म्हणल्यार इल्ले कावूज येतात ते हांव मस्तूच जाणा. आनी आमच्या पाद्र्याबाक आमचो बाजार लॉरेन्स आतां आमी सेंड ऑफ करता, धरता हांव खुशी भावान हांव, पूण खुशेर धरता हांव. तो येताना तशेंच जालें. अवधी पयलें आमच्या ह्या जगाक आंबेंबोळतोरांक येजे पडलें जाल्यार धैर्यान आयलो, ताका घुसपड आसली पुत्तूर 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 म्हणून. तसले संदर्भार त्या मनस्थितीर आमचो ह्या जग तुमच्या मोगाचो फादर लॉरेन्स फाल्यां परवां हांगासर येता, तो हांगासर आयलो. ते तुमी उगड आसतोरा जाल्यार
येवन कितें केलें तुमी सगळें सांगलां डॉक्युमेंटरी हांव सांगूंक वचना खंडीत हांव व्हरसूंक वचना बट त्या वेळारय हांगासर येवन 6 वर्सां दीस काडले म्हणना लोकांक ताज्या हातांत घेतलें लोकांचें मन जिखलो लोकांक दोशी वाडले दोनाचे खुशी केली संतोष पावलो तांचे सांगता बरसलो आतां कोणें म्हणलें उदाहरण दितना भुरग्यां सांगता भुरग्यां बरी तरणाटे सांगता तरणाट्यां बरी म्हाताऱ्या सांगता म्हाताऱ्या बरी आनी सगळी तो मिस इलेक्शन किंवा फंक्शन इलेक्शन भितर वचना आतां फादर डिकून म्हणलें सगळें आमी भितर जेवंक जेवून तो जेवंक वचना तो आमच्या सांगाता जेवता आमच्या सांगाता रावता आमचे उलयता खेळटा सकयल करता निमाणें कितल्या वेळार आमी येता आमकां कांय पुरसो जायचें न्ही आमी आमचें जेवण जावन आमी येता पाद्र्या थंयच आसता तसलो फादर लॉरन्स फादर तुमी हांगा ह्या इगर्जेर ह्या वाठारांत काय म्हणटात मिराकल केला मिराकल यू हॅव डन टू द पुत्तूर पीपल पुत्तूर पॅरीश अँड ऑल सरावंडिंग्स आनी सोबिताय विशयी उलया खंय पळोवं ही सोबिताय ताका सोबिताय म्हणल्यार खुशी घालें स्वच्छता म्हणल्यार कलर म्हणल्यार बारीक खुशी आतां आमची फिरगस आमचे भितरलें वातावरण आनी भायर तावन पुत्तूर तावन मार्गार वेताना आमी बसार पळोवन जी इगर्ज इतली सोबीत सुंदर आनी अलंकारीत आमकां कळना हांव तितलें आर्टिस्ट न्ही ते एक सोबूंक कारण आमचो फादर आतां खुशी ते बरें दिसाचे दिसचें मात न्ही बऱ्यांतलें बरें दिसाचें म्हणलें चिंतप ह्या फादरा कडेन आसलें फादर तुमी पुत्तूर फिरगज लोकांचे आनी परिसराचे आनी सगळी विचार जिखल्यात आनी मन दादोशी केला आमकां कोणाडे म्हणून थंय आयकलां म्हणलें म्हाताऱ्या बरी म्हणून आनी हांव ताज्यान मस्त व्हड प्रायंत पूण जाल्यार ताका तें डिफरंट दिसना जाल्यार म्हाका मास्टर म्हणून आपयतालें तो नॉट दॅट जोक बिकॉज इट कम्स ऑन द भितर जावन येतालें दॅट इज द ग्रेटनेस इतलो व्हडलो दडंग मनीस कठीण मनीस धैर्यादीक मनीस खुशाली मनीस वय अशें हांव चलीत कांय सांगनासतना तुमी केल्लें कारबारां आमच्या पुत्तूरकाराच्या हर एकल्याच्या मनांत सदांच उरतली आनी सदांच उडास उरतली आनी ताका प्रतिबळ जावन आमी तुमच्या खातीर मागतलो देव बरें करूं तुमकां आनी संत बॉल बळोवन दी आनी तुमकां 3 अवधी आसात हें वचा म्हाका आनी 3 अवधी 3 भुरगीं म्हणटा एक जाली आतां आनी मागीर 12 वर्सां खंय पळया आमी सगळे आसल्यार तुमचे संग येता ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್ ಮಾಲಿನಿ ಮೇಡಮ್ ತಮ್ಮ ಅನಿಸಿಕೆಗಳನ್ನು ನೀಡಲು ಬರುತ್ತಿದ್ದಾರೆ. Respected beloved correspondent, Very Reverend Father Lawrence Mascarenhas, dignitaries on the dais, and all the well-wishers who have come here, good evening to one and all present here. First and foremost, this is an emotional moment for all of us, and as an employee of Maidadev's institutions, I take this opportunity to thank our beloved principal, for the beloved correspondent, for what all he has done for the institution, education institutions. Wholeheartedly, I thank you, dear Father, for all that you have done to us, not only the St. Philomena College, to all the institutions, and we will remember you forever for what you have done to us. Thank you, dear Father. तूं सस्नाक याजक मेल्किसेदेकाच्या वर्गाचो. बाप लॉरन्स मस्करेनस एक याजक देवान विंचून काडलेलो. तांच्या समर्पित जिविताक तांणी आमचेर दाखयल्ल्या मोगाक आनी तांचे सेवेक आमी उपकारी काळजान आनी दिनवाशी मोनान गौरव पटयता आनी तांचो आभार मानता. प्रत्युपकार आनी गौरवचो संकेत जावन तांकां मान करूंक आशेता. ह्या वक्ता तुमच्यो ताळयो गजोनूच रावोन दीत. ह्या सालाच्या कोणच्या तावन ताळया रुपार आमची बोगणां वाळोवन दीत. हें कार्य चलोवन व्हरच्याक हांव मानेस्त क्लेमेंट पिंटोक मुखार आपयता. ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಧರ್ಮ ಗುರುಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮಗಳಿಗೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ನಾನು ಕರುಣಿಸುತ್ತಾ ಈ ದಿವಸ ಹೃದಯ ಸ್ಪರ್ಶಿ ನಮನ ಫಾದರ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ ರವರಿಗೆ ಹೃದಯ ಸ್ಪರ್ಶಿ ನಮನ ಆ ಸಮಯ 4:15 ಆದರೆ ನಾನು ಈ ಸಮಾಗಮಕ್ಕೆ ಬಂದದ್ದು 4 ಗಂಟೆಗೆ 20 ನಿಮಿಷ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಪುತ್ತೂರಿನ ಪ್ರಕೃತಿ ಮಾತೆ ತನ್ನ ಮಳೆಯ ಹನಿಗಳ ಮೂಲಕ ಕಂಬನಿಯನ್ನ ಮಿಡಿಯುತ್ತಾ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ತಾನು ಕೂಡ ದುಃಖಿತನಾಗಿದ್ದೇನೆ ಎಂದು ಆ ಪ್ರಕೃತಿ ಮಾತೆ ತೋರಿಸಿದ್ದಾಳೆ.
ಈಗ ತಾನೇ ನಾವು ಅವರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಹಾಗೂ ನಾವು ಕೂಡ ದುಃಖ ತಪ್ತರಾಗಿದ್ದೇವೆ. ಆದರೆ ದುಃಖ ತಪ್ತರಾಗುವುದು ಬೇಡ. ಯಾಕೆ? ಪ್ರಕೃತಿ ಮಾತೆ ತೋರಿಸಿದೆ. ಅವರು ಈಗ ಪ್ರಕೃತಿ ಮಾತೆ ಮಳೆ ಸುರಿಸುವುದನ್ನ ನಿಲ್ಲಿಸಿದೆ. 2020-2026 ತನಕ ಫಾದರ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡಿದರೆ ಏನು ಮಾಡಿಲ್ಲ, ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿನ ಆಂತರಿಕ ಮತ್ತು ಬಾಹ್ಯ ಸೌಂದರ್ಯವನ್ನು ಅವರು ಹೆಚ್ಚಿಸಿದ್ದಾರಂತ ಹೇಳಿದರೆ ಅದು ತಪ್ಪಾಗಲಾರದು. ಆದ್ದರಿಂದ ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಸಮಿತಿ ಏನಿದೆ, ನಾವೊಂದು ತೀರ್ಮಾನವನ್ನು ಕೈಗೊಂಡಿದ್ದೆವು. ಫಾದರ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಎಲ್ಲಿ ಸಹ ಹೋಗಲಿ ಅವರ ಆಫೀಸ್ನಲ್ಲಿ ಮಾಯ್ ದ ದೇವೋಸ್ ಚರ್ಚ್ ಅದು ಅವರ ಹಿಂಬದಿಯಲ್ಲಿ ಇರಲೇಬೇಕು. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವೊಂದು ವಿಶೇಷ ರೀತಿಯಾಗಿ ಈ ಒಂದು ಸನ್ಮಾನವನ್ನು ನಾವು ಏರ್ಪಡಿಸಿದ್ದೇವೆ. ಇಲ್ಲಿ ನಾನು ಫಾದರ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ತಾವು ಬಂದು ತಮ್ಮ ಅಮೃತ ಹಸ್ತದಿಂದ ಈ ಎಡಗಡೆ ನಾವು ಏರ್ಪಡಿಸಿರುವ ಈ ಒಂದು ಸನ್ಮಾನ ಪತ್ರ ಅದನ್ನು ನೀವು ಅನಾವರಣಗೊಳಿಸಬೇಕು ಅಂತ ನಾನು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ವುಡ್ ಕಾರ್ವಿಂಗ್ ಉದಯ್ ಭಟ್, ಅಮ್ಮ ವುಡ್ ಇಂಡಸ್ಟ್ರೀಸ್ ಸಂಪ್ಯ, ಇವರ ಆ ಒಂದು ಕೈ ಚಳಕದಿಂದ ರೂಪುಗೊಂಡಿದೆ. ಇದಕ್ಕೆ ಮೇಘಾ ಹಾಗೂ ಪ್ರವೀಣ್ ಪಿಂಟರ್ಸ್ ಇವರು ಕೂಡ ಸಾಥ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಈ ಸನ್ಮಾನ ಪತ್ರದಲ್ಲಿರುವ ಈ ಕೆಲವೊಂದು ಶಬ್ದಗಳನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ವಾಚಿಸಲು ನಾನು ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಫಾದರ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ ಇವರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ಈ ಆಸನದಲ್ಲಿ ತಾವು ವಿರಾಜಮಾನರಾಗಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕಳಕಳಿಯಿಂದ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಫಾದರ್ ಮಾಯ್ ದ ದೇವೋಸ್ ಫಿರ್ಗಸ್ ಪುತ್ತೂರ್ ಬೋ ಮನ ದಿಕ್ಬಾಪ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ ಫಿರ್ಗಸ್ ವಿಗಾರ್ जुलाई 31, 2020 मे 19, 2020 सोपर्यंत हांकां वर्त्या अभिमानान आनी दिनवासनेन पाठोवचें मानपत्र. मोगाळ बापानो, करपासारको तिरभावार्थ, फुलासारकें मोवाळ मोन आनी काळीज घेवन अस्कुर्या मुकामळान जुलैच्या 31, 2020 कोविडच्या काळार सर्वांची मुकामळां दांपून असलेल्या वेळार तुमचे आगमन. दिंड्या जीवाचे चतुर कारभारी मनशा आनी देवा मदें एक बळवंत पांपाळें जावन तुमी आयल्यात. बहुशा पुत्तुरांत इतली क्रांती जायत म्हूण कोणेय चिंतूंकूच ना. तितलें बदलावन आनी बरेंपण तुमी हाडलां. जल्म आनी भुरगेंपण 1969 इसवेच्या मेयाच्या 11 संपिगेच्या सिल्वेस्टर मस्करेनस आनी बेनेडिक्ता पिंत हांच्या 7 जणां भुरग्यां सगळें फूल जावन तुमचें जनन. आपलें प्राथमीक शिकप अनुदानित इस्कूल संपिगे, प्रौढ शिक्षण सर्वोदय हायस्कूल कल्लामुंक, PUC शिकप जैन कॉलेज मूडबिद्रे हांगासर संपोवन 1987 इसवेंत जून 30 सान जुजे सेमिनारीक भरती जावन देवाच्या सेवेंत आपणाकच मेतेर करच्याक हर एक घडी पवित्र म्हूण लेखून देवाच्या सेवेक समर्पण दिल्ल्या तुमी तुमचें उंचलें स्नातकोत्तर शिकप समाजशास्त्र आनी देवशास्त्रान संपयलें. देवाच्या शेतान अशें याजाकी दिक्षा एप्रिलाच्या 17, 1997 इसवेंत बेलतांगडीच्या आरवाई गर्जेंत लाभली. उपरांत 1997, 1999 पर्यंत कास्या, 1999 2001 पर्यंत मूडबेळ्ळे, 2001 2002 पर्यंत बेळमन या 4 फिर्गजांनी
खाजीतोर जावन सेवा दिल्ली जावन आसा. 2002 तावन 2010 पर्यंत आल्ली पदे, 2010 तावन 2017 पर्यंत माडेंत्यार, 2017 तावन 2020 पर्यंत आंबेंबळ, फिर्गस आनी विगर जावन तुमची सेवा. 2020 जुलय 30 आनी 1 वेर पुत्तूर पिर्गजेक विगार आनी वर जावन तुमी आयल्यात. पुत्तूरान आसच्या हर एक कुटुंबाची आनी तांच्या सांद्यांची गुंडायेन परिचय आसची विशेषता तुमची. पुत्तूरान आत्मीक रितीन विशेष बदलावान तुमी हाडल्या. लोक मिसाक संतोषान येतात, कित्याक गी म्हळ्यार हर एका मिसाच्या पयले सर्वांक मोगान येवकार मागचे विशेष सरळता तुमची. प्रायवंतांक वेंगेंत आरावन आपल्या आवय बापाय बरी मानान लेखचें वर्तें मोन तुमचें. भुरगीं ती खंयचीय जावं दी, कसलो सुतापावत करिनासतना आपुणूच भुरगो जावन तांचो संतोष दर्तो करचे पुत्तूरचे चाचा नेहरू तुमी. प्रायवंतांक एक मोगाचें उतर आनी भुरग्यांक तांच्या मोगाचें लालीपोप दिवन तांची मनां दादोस करचे एक समाजाचे बळवंत हातेर म्हूण समजल्ल्या तुमी. तांकां सडीत उत्तेजन दिवन मुखेलपण कशें घेचें म्हूण तरबेती तिदवून दिल्ले महान तुमी. सकाळी 5 वरां तावन राती 12 वरां पर्यंत कळमीत नातुल्लो वावर तुमचो. इगर्जेचें आनी सभांगणाचें नवीकरण पुत्तूरांत एक नवें इतिहास म्हणून सांगीत. केवल थोड्याच दिसांनी संपूर्ण इगर्ज नवीकरण केल्ली शाती तुमची. हें पळोवन लोकांची बदलावण आनी पाठिंबो आनीकी सडला. उदारपणाक आनी मेतेरपणाक लोक साक्ष जाला. बसूंक विस्तार वेवस्था तशेंच सर्वांक येवंक सलीस जावचे बरी निकेपाचो जागो विस्तारायिल्ले रुपांतरकार तुमी. शिक्षण संस्थेचें नवीकरण मानेस्त मायकल डिसोजा हांच्या बळवंत सहकाराखाल हर एका शिक्षण संस्थेचें मूळ सौकर्य नवीकरण करून नवें रूप हर एका संस्थेची तोबळ भेट आनी परिशीलन केल्ले विद्यार्थी स्नेही पद्रत तुमी. सर्व संस्थे सांगता घालून क्रीडोत्सवाचें फेस्त मनसिंजोर पात्रांव बापांचो जल्मा दीस आचरण सकट शिक्षण संस्थेचे वार्षिकोत्सव क्रमबद्ध रितीन आसा करून माध्यमांनी प्रसार दिल्ले संचालक तुमी. PUCच्या भुरग्यांची गरज समजून आधुनीक सवलतेन भरिल्ले नवें ब्लॉक आसा केल्ले बळवंत साधक तुमी. 12 वर्सांचे इतिहास आसच्या सा फिलोमिना डिग्री कॉलेजीक नॅक ए ग्रेड मान्यता तशेंच ऑटोनॉमस स्टेटस जावन परिवर्तीत केल्ली कीर्त तुमकां फावो जाता. विगार बाप आमचो जावन सर्वेस्परतय तुजो संतोष सोदू. तुजें काळीज अत्रेकता तें तो तुका दितलो म्हणल्यार किर्तनाच्या उतरा प्रमाणे तुमी एक संतोष भरीत यजाक. तुमच्या कामान तुमी संतुष्ट, तुमच्या यजाकपणान तुमी पीर. ह्या उतरांक लागू करून सांगचें तर His hands may hold the holy vessels, but his heart holds the community he so dearly serves. लोकांतय आत्मीक बरेंपण सोडूंक तोबळ रेतिऱ्यो आराधन कोंताचें भक्तीपण पवित्रत्म्याची ससाई सडल्या मात्र न्हय वाड्यावार कुडीस दिवन कुर्सा वाटेची भक्तीपण सडलां. विशेष जावन भुरग्यांक दोतोरणीचें महत्व तांच्या वडिलांक जमो ते द्वारी समजोवन 100% भुरगीं दोतोरणीच्या क्लासीक हजर जातात म्हूण सांगूंक मस्त अभिमान भोगता. दोतोरणीचो दीस व्हडा संभ्रमान आकर्श इनामां तशेंच गद्दाळ्याच्या जेवणा संगी आचरण मिसाव आयताराक विशेष तयारी करून दियेसेजेन दुसरें स्थान आपणायिल्ली कीर्त तुमची. आल्तार भुरग्यांक तांचोच म्हणलो लोभ आसा करून पेस्तां परबेची सोबाई दोडती कर 100 वयर भुरगीं ह्या मेळाचे सांदे जाल्यात.
लितुर्जी आनी वाड्यावार पेस्तां वार्षिक पोट्टेर तयार करून कितेंच घुसपोड गोंधळ येनातले रितीन मांडावळ केल्ले बळवून साधक तुम्ही विशेष जावन समुदाय तुम्ही बळवून केला लोकांमध्ये आमची पिरगस आमचो समुदाय म्हणले भावनात्मक भोगप लोकांक आयला तुमचे मागणे रत्मीक संगती अस्कत्यांक सक्तेन भरचे हातेर जाला ही गरजेतावन भायर उरिल्ल्या साबार जाणांक फाटी परतून वर्त्या उमेदीन आत्मीक संगतीच्या भागीदारपणान पात्र घेवंक कारण जाल्यात पिरगस गवळीक परिशदेचे संदे उर्बेन आनी कुशेन सेवेक आजार जातात मात्र न्हय साबार नव्या तोंडांक मुखेलपण तशेंच सेवा दिवचो अवकाश तांकां तुमी फावो केला विक्टर्स इस्कोलाक येवचो रस्तो आमचो कर्ण पेस्ता परबे वेळार वाहनां रावोवंक वेवस्था तुमचे तावन जाल्या साबार वर्सांचो समाजचो बान्नूरांतलो जागो पाटी आमच्या हाती पावोवंक कळमीत नतली मिनत तुमची गुंडेडका कोपेल आनी सिमेस्त्रेक नवे रूप तशेंच मोठे तडका जागो आमचे आदीन येवकारान तुमी जावन आसात ही गरजेच्या भाड्याचे अंगडीचे साबार वर्सांचे बाकी असलें देवे येवचे बरी कर ताका लत्ती जाल्ली दस्तुवेजां सारकी केल्ली कीर्त तुमची अंकी अंश केवल एक गरज न्हय ताचें स्पश्टपण एक संपूर्णता तुमी दिवचे पिरगजेचे लेखपाक सदांच पारदर्शक हर एक पयसोय लेखाक घेवन कितेंच आईन अन्याय जायनातले बरी न्याय रितीन संपूर्णता दिल्या पिरगजेंतल्या आसक्तवंत लोकांक यात्रीक पळयन भुरग्यांक आनी सौर संघटनाक पिकनीक आसा करून तांचो संतोष आनी भावार्थ दौरतो केला 2025व्या वर्सा पिरगस घरांक तांची तालंतां उर्जीत करूंक तालंतां फेस्त आनी विविध कार्यक्रमां आसा केल्ले तालंत भरीत याजाक तुमी विशेष जावन आकर्षक छायाग्राहक जावन आसून निर्गमन असो वेळ आयलेरी संस्थेची आनी ही गरजेची गरज समजून नव्या बोरवेलाची वेवस्था केल्ले आशादायक विगार तुमी इतली पुरा रटावळ तुमी भोगल्यारी सदांच कळनातले मागणे दृढ विश्वास तुमचे एक बोळस म्हूण संगीत तुमी एक धैर्यवंत येसाक कितेंय येवं दी घट्ट मनान विचलित जायनासतना सन्निवेश फुड करचे देणे तुमकां आसा खंय सोंसणिकाय गरज आसा थंय सोंसणीक जावन खंय गंभीरता गरज आसा थंय गंभीर तुमी वी रायज बाय लिफ्टिंग अदर्स म्हणल्या उतरां तुमकां सरी जातात पिरगजेच्या हर एक सांद्यांक तुमी तुमची कर्ण घेतल्यान सर्वांक एका कोंबयेन आपल्या पाकट्यांत आरावन धरिल्ले बरी सर्वांक मोगान तुमी सांबाळला तुमी एक विशेष येसाक कित्याक म्हळ्यार तुमकां ना भेद तो दुबलो तो ग्रेस्त ह्या एक विशेष गुणान तुमी ग्रेस्त येसाक जाल्यात तुमची सेवा आनी प्रभाव वर्णूंक जायना तरी तुमच्या मोगाक समर्पित हांव हो उतरांचो तुरो आवयच्या गर्भी बापायच्या हाती वाडलो एक परमळीक कोळो उतरांक तांच्या दिलो तुमी फळो वाडोवन येताना आयकलो तुमकां देवाचो ताळो मंगळूर दिएसिसीक तांणी समर्पिलो वर्तो त्यागी देवा आनी लोकां मदें जावन एक पागी कलतेपणाक करता देवाची साकरी दुखीत काळजान भरता तुमची हाजरी गंभीर तुमी दिसतात तरी वळता मोग तुमच्या दोळ्यांनी आमची मनां दादोस करता आपल्या मोवाळ उतरांनी तुमचो हांसो तुमची उतरां आमकां जिणे वाट तुमचो मोग आनी आशिर्वाद आमकां समाधानाचो काट आकाशार सोबच्या नखेत्रां बरी सदांच रातच्या आंज बडव्या बरी सताच्या वाटेचो बळवंत यासाक तुमी बापानो ती मायद देव सायबीन तुमकां सदांच राखूं दी आनी सांबाळूं दी म्हूण आशेवन लांब आवट मोतीचें समाधान तुमकां तो सर्वेस्पोर देव फावो करून दी म्हूण मागता देव बरें करूं मानादीक बाप मॉर्विन प्रवीण लोबो सहायक विगार रोशन लसरादो उपाध्यक्ष पिरगस गवळीक परिशद
ಸಿಲ್ವಿಯಾ ನಿರ್ಮಲಾ ಮೋರಸ್ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಫಿರ್ಗಸ್ ಗೋವಳಿಕ್ ಪರಿಷತ್, पाउल हेरल्ड मस्करेनस गोवळिक आयोगांचो संयोजक, फिर्गस गोवळिक परिषद, शिक्षण संस्थेचे याजक, धर्म भयणी आनी देव प्रजा पुत्तूर, जागो पुत्तूर, तारीख 17/5/2026. वेदीरासच्या सोडल्या फिर्गस विगार आनी पोरवांच्या दिसा नव्या विगाराक सेवेस्थान दिवंक गोवळी बापातो निम्मेरलो बाप मुकलो विगार वार जावं की पुरो बाप ऑलविन डिकोना, सायक विगार बाप मविन प्रवीण लोबो, फिर्गस गोवळीक परिषदेचो उपाध्यक्ष मनेस्त रोशन लसरादो, मुखेल सैरी आमची श्रीमती जॉसलिन फर्नांडीस, गोवळी परिषदेची कार्यदर्शी मनेस्तेन सिल्विया निर्मला मॉरस, गोवळीक आयोगचे संयोजक ಮನೆಸ್ತ ಪೌಲ್ ಹೆರಾಲ್ಡ್ ಮಸ್ಕರೆನಸ್, ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಧರ್ಮಗುರುಗಳೇ, ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರೇ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಪುತ್ತೂರು ಹಾಗೂ ಇತರ ಚರ್ಚ್ಗಳಿಂದ ಬಂದಿರುವಂಥ ಆತ್ಮೀಯರೇ, ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗಳ ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯಸ್ಥರೇ, ಶಿಕ್ಷಕರೇ, ಹಾಗೆಯೇ ಶಿಕ್ಷಕೇತರ ವೃಂದದವರೇ ಹಾಗೂ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಆತ್ಮೀಯರೇ, ಮಕ್ಕಳೇ, ಯುವಜನರೇ, ನಿಮಗೆಲ್ರಿಗೂ ಶುಭ ಸಂಜೆಯನ್ನು ನಾನು ಕೋರ್ತೇನೆ. ಗುಡ್ ಈವ್ನಿಂಗ್ ಟು ಆಲ್ ಆಫ್ ಯು. ನಾನು ಏನು ಬರೆದು ತರಲಿಲ್ಲ, ನನಗೆ ಬರೀಲಿಕ್ಕೆ ಪುರುಸೊತ್ತು ಸಿಗಲಿಲ್ಲ. ನಾನು ಪುತ್ತೂರಿಗೆ ಪ್ರಥಮ ಸತಿ ಬಂದದ್ದು 2017ರಲ್ಲಿ. ಫಾದರ್ ಪ್ರವೀಣ್ ಡಿಸೋಜಾ ನಿಮಗೆ ಇಲ್ಲಿ ಸಹಾಯಕ ಗುರುಗಳಾಗಿ ಅವರನ್ನು ಇಲ್ಲಿ ಮುಟ್ಟಿಸಲಿಕ್ಕೆ, ಇಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಮಡೆಂತಾರಿಂದ ನಾವು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾವು ಜೊತೆಯಾಗಿ ಮಡೆಂತಾರಲ್ಲಿ ಸೈಕ್ರೆಡ್ ಹಾರ್ಟ್ ಚರ್ಚಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡುವಾಗ ಅವರ ವರ್ಗಾವಣೆ ಇಲ್ಲಿ ಆಗುವಾಗ ಪ್ರಥಮ ಸರ್ತಿ ನಾನು ಪುತ್ತೂರು ಚರ್ಚಿಗೆ ಬಂದಿದ್ದೆ. ತದನಂತರ 2 ವರ್ಷಗಳ ನಂತರ 2019ರಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದು 17 ಧರ್ಮಗುರುಗಳು ಸೇರಿ ಒಂದು ಕೊಂಕಣಿ ನಾಟಕವನ್ನು ನಾವು ಮಾಡಿದ್ದೆವು. ಸುಮಾರು ಒಂದು 10 ಪ್ರದರ್ಶನಗಳನ್ನು ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಕೆಲವರಾದರೂ ಅದು ನೋಡಿರಬಹುದು. विन्सोन म्हणलो नाटक आम्ही हांगासर सदर केल्लो. पयलींच्या स्टेजीर. आतां ती स्टेज ना, चारित्रीक स्टेज ती आतां ना, आतां नवी स्टेज जाल्या. ಅದು 2ನೆಯ ಆಗಮನ. ಹಾಗೆ ಥರ್ಡ್ ಕಮಿಂಗ್ ವಾಸ್ ಆನ್ 31st July 2020. ಆಗ ಒಂದೊಂದೇ ದಿನ ಬಂದು ಹೋದದ್ದಿಂದೆ 2020 ಜುಲೈ 31ರಂದು ನಾನು ಬಂದು ಈಗ 6 ವರ್ಷಗಳಾಗ್ತಾ ಇದೆ. ಈ 6 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನಾನಿದ್ದೇನೆ. ಕೋವಿಡ್ನ ಸಮಯ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ. ಲಾಕ್ಡೌನ್. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಮುಖ ಮುಚ್ಚಿಕೊಂಡಿದ್ದರು. ನಾನು ನಿನ್ನೆ ಅಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ನನ್ನ ವಸ್ತುಗಳನ್ನು ತೆಗೆಯುವಾಗ ಒಂದು ಬಾಕ್ಸಲ್ಲಿ ಫುಲ್ ಮಾಸ್ಕ್ ಇತ್ತು. ಮಾಸ್ಕ್ ಎಲ್ಲ ಕೋವಿಡ್ನ ಅದು ನೆನಪು ಬಂತು. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಡೈನಿಂಗ್ ಟೇಬಲಲ್ಲಿ ಹತ್ತಿರ ರೂಮಲ್ಲಿ ಫಾದರ್ ಆ್ಯಂಟನಿ ಪ್ರಕಾಶ್ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತು, ಅದು
ಎಂತ ಅದಕ್ಕೆಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಅದು ಟೆಂಪರೇಚರ್ ನೋಡೋದು. ಹೌದು, ಅದು ಇನ್ನೂ ಸಹ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ನೇತಾಡಿಕೊಂಡು ನಮ್ಮ ಡೈನಿಂಗ್ ಟೇಬಲಲ್ಲಿ. ನಾನು ನಿನ್ನೆ ನೋಡಿದೆ ಆಕ್ಸಿಮೀಟರ್. ಎಸ್, ಕೋವಿಡ್ನ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾವು ಇದ್ವಿ ಮತ್ತು ನಾನು ಮಡಂತ್ಯಾರ್ ಚರ್ಚಲ್ಲಿ 2010ರಿಂದ 2017 ತನಕ ಅಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಿ ಇನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಮಡಂತ್ಯಾರು ಕೂಡ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ತುಂಬ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳು, ವಿಸ್ತಾರವಾದ ಚರ್ಚು ವಟಾರ, ತುಂಬ ಕುಟುಂಬಗಳು. ಅದ ನಂತರ ಸ್ವಲ್ಪ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಚರ್ಚಿಗೆ ಹೋಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಆರಾಮ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಅಲ್ಲಿ ಇರುವಾಗ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಊರು, ಸಮಾಧಾನದಿಂದ ನಾನು ಇದ್ದೆ, ಸಂತೋಷದಿಂದ ನಿದ್ದೆ ಮಾಡಿಕೊಂಡು. 3 ವರ್ಷ ಮಾತ್ರ ಆಗಿತ್ತು ನಂದಲ್ಲಿ. 2017ಕ್ಕೆ ಹೋದದ್ದು. ನಮಗೆ ಆಗ 7 ವರ್ಷಗಳ ಅವಧಿ, ಈಗ 6 ವರ್ಷಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಹೊಸ ಬಿಷಪರು ಬಂದ ನಂತರ. ಇನ್ನು 3 ವರ್ಷ ಇತ್ತು. ಆ 20 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಇದ್ದವರು ಯಾರು ಪುತ್ತೂರಿಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಕೇಳಲಿಲ್ಲ ಅಂತ ಬಿಷಪರು ನನಗೆ ಹೇಳಿದರು. ಈಗ ನೋಡಿ 2026ರಲ್ಲಿ ಯಾರಿಗೆಲ್ಲ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಉಂಟು ಲಿಸ್ಟಲ್ಲಿ, ಅವರೆಲ್ಲ ಆ ವರ್ಷ ಕೂಡ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಲಿಸ್ಟಲ್ಲಿ ಇದ್ದರು. ಆ ಲಿಸ್ಟಿನಲ್ಲಿರುವವರು ಈಗ ಒಬ್ಬರು ಧರ್ಮಗುರುಗಳಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾರೆ. ಬಿಷಪ್ಪರು ಹೇಳಿದರು, ನಾನು ಹೇಳಿದೆ ನನಗೆ ಆಗುವುದಿಲ್ಲ, ನಾನು ಇನ್ನೂ ಚಿಕ್ಕವನು, ಪುತ್ತೂರಿಗೆ ಹೋಗುವಷ್ಟು ದೊಡ್ಡವು ನಾನು ಆಗಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ಇಲ್ಲಿ ತುಂಬ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳು, ದೊಡ್ಡದಾದ ಚರ್ಚು, ಈ ಚರ್ಚಿನ ವ್ಯಾಪ್ತಿ, ಜವಾಬ್ದಾರಿ ಅಷ್ಟು ಹೊರೆ ಹೊರಲಿಕ್ಕೆ ನನ್ನಿಂದ ಆಗಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ. ಮತ್ತು ನಮಗೇನು ಸ್ಪೆಷಲ್ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಈ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ನಮಗೇನಿಲ್ಲ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನು ನಡೆಸಲಿಕ್ಕೆ. ನಮಗೆ ಧರ್ಮಗುರುಗಳಾಗಲಿಕ್ಕೆ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಕೊಟ್ಟದ್ದಷ್ಟೇ. ನಮಗೆ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನು ಅದನ್ನು ನಡೆಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಬೇರೆ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಕೋರ್ಸಸ್ ಏನು ನಮ್ಗೆ ಕೊಡಲಿಲ್ಲ. ಆದರೆ ಏನು ಮಾಡೋದು, ಯಾರಾದರೂ ಒಬ್ಬರು ಬರಬೇಕಲ್ಲ. ಮತ್ತು ಬಿಷಪ್ಪರ ಅವರ ಮಾತಿಗೆ ನಾವು ವಿಧೇಯರಾಗಬೇಕು. ಹಾಗೆ ಪುತ್ತೂರಿಗೆ ನಾನು ಬರಲಿಕ್ಕೆ ಒಪ್ಪಿದೆ. ಯಾಕೆ ಇಲ್ಲಿ ಬರಲಿಕ್ಕೆ ಗುರುಗಳು ಕೇಳುವುದಿಲ್ಲ ಅಂತ ಒಂದು ಆಲೋಚನೆಯಲ್ಲಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕೆ ಕೆಲವು ಚರ್ಚ್ಗಳಿಗೆ ಒಂದು ಲಿಸ್ಟ್ ಇರ್ತದೆ, ಇಷ್ಟು ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಇರುವಾಗ ಆ ಚರ್ಚಿಗೆ ನನಗೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಬೇಕು, ಅಲ್ಲಿ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಬೇಕು ಅಂತೇಳಿ. ಕೆಲವು ಚರ್ಚ್ಗಳಿಗೆ ಯಾರು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಕೇಳುವುದಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಕೆಲಸದ ಒತ್ತಡ ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ, ಮತ್ತು ಬೇರೆ ವಿಚಾರಗಳು ಕೂಡ ಇವೆ ಅಂತ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಕೆಲವು ಚರ್ಚ್ಗಳು ಒಟ್ಟು ಮಾಡಿದರೆ, ಚಿಕ್ಕ ಚರ್ಚ್ಗಳು, ಅದಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಒಂದು ಚರ್ಚಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳು ತುಂಬ ಇವೆ. ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದಲ್ಲೇ ಹೆಚ್ಚಿನ ಈ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳು KGಯಿಂದ ಪೋಸ್ಟ್ ಗ್ರ್ಯಾಜುಯೇಷನ್ವರೆಗೆ ಇರುವಂಥ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಅಂತ ಹೇಳುವಾಗ, ಗುರುಗಳು ಇಲ್ಲಿ ಸಂಚಾಲಕರು ಕೂಡ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ತುಂಬ ಕೆಲಸ, ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು, ಮೀಟಿಂಗ್ಗಳು, ಅಥವಾ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆಲ್ಲ ಇದೆ. 1-2 ಶಾಲೆ ಇರುವಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಹಿಂಜರಿತಾರೆ. ಹಾಗಿರುವಾಗ ಮತ್ತು ನಾವು ನಮ್ಮ ಧರ್ಮಗುರುಗಳಿಗೂ ಕೂಡ ವಿಧೇಯರಾಗಬೇಕು, ಯಾರಾದರೂ ಸೇವೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಒಪ್ಪುವಾಗ ಇಲ್ಲಿ ಬರುವ ಆ ವಾತಾವರಣ ಅಷ್ಟೊಂದು ಅನುಕೂಲಕರ ಆಗಲಿಲ್ಲ. ಕುಟೀನ ಮಾಸ್ಟರ್ ನೀವು ಹೇಳಿದ್ರಿ, ನಾನು ಬರುವ ಮೊದಲು ಇಲ್ಲಿಂದ ಒಂದು ನಿಯೋಗ ನನ್ನ ಅಲ್ಲಿಗೆ ಅಮ್ಮೆಮ್ಮಳ ಚರ್ಚಿಗೆ ಬಂದಿತ್ತು. ಒಂದು ನಿಯೋಗ, ಫಾದರ್ ನೀವು ಬರಲಿಕ್ಕೇನು ಅಡ್ಡಿ ಇಲ್ಲ, ಈಗ ಬರೋದು ಬೇಡ, ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮದು ಇಲ್ಲಿ ಯಾವುದು ಸರಿ ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಗುರುಗಳನ್ನು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಬಿಡೋದಿಲ್ಲ, ನೀವು ಬರಲಿಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಬಂದರೆ ಸಾಕು. ನಾನು ಹೇಳಿದೆ, ನೀವು ಈಗಲ್ಲ, ಒಂದು 4-5 ವರ್ಷ ತಗೊಳ್ಳಿ, ಸರಿ ಮಾಡಿ, ನನಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಏನು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇಲ್ಲ, ನಾನಿಲ್ಲಿ ಸಂತೋಷದಿಂದ ಇದ್ದೇನೆ, ನಾನು ಯಾಕೆ ಬರಬೇಕು ಅಂತ. ಹಾಗೆ ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ನಿಯೋಗ ಬಂತು, ಫಾದರ್ ನೀವು ಬನ್ನಿ, ನಾವು ನಿಮಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂಥೇಳಿ. ಹಾಗೆ ಇಲ್ಲಿ ಬರುವ ಮೊದಲು ತುಂಬ ಒಂದು ಒತ್ತಡದ ಟೆನ್ಷನ್ನ ಸಮಯ ಇತ್ತು.
ಆಗ ನಾನು ಬಿಷಪರಿಗೆ ಪತ್ರ ಬರೆದೆ, ಅವರ ಹತ್ರ ಹೇಳಿದೆ, ನೋಡಿ ನಾನು ಹೋಗ್ತೇನೆ, ಆದರೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ದಾರಿ ಮಾಡಿ ಕೊಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ. ನೀವು ಎಲ್ಲ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಡಾಮರೆಲ್ಲಿತ್ತು, ಇಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ನೀವು ದಾರಿ ಮಾಡಿ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ, ಮತ್ತೆ ನಾನು ನೋಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಬಿಷವರು ಹೇಳಿದರು. ಇಂಥ ಕೂಡ ತುಂಬ ಗುರುಗಳೆಲ್ಲ ತುಂಬ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಧೈರ್ಯದಿಂದ, ನೀನು ಹೋಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ. ಹಾಗೆ ಮತ್ತು ಏನಾಗಲಿ, ಆದರೆ ಇನ್ನು ತುಂಬ ಚರಿತ್ರೆ ಇದೆ, ಅದು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಆದರೆ ನಾನು ಮತ್ತು ಅಲ್ಲಿ ಎಮ್ಮೆಂಬಳಿಗೆ ಹೊಸ ಗುರುಗಳು ಬರುವ ಹಿಂದಿನ ದಿನ ಹಿಂದೆ, ಜಸ್ಟ್ ಬಿಫೋರ್ ದಟ್ ನೈಟ್ ಆಲ್ಸೋ ಇಟ್ ವಾಸ್ ನಾಟ್ ಕ್ಲಿಯರ್ ಅದು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಬರುವಂಥದ್ದು. ಯಾಕಂದರೆ ಅಷ್ಟು ಯಾವುದು ಯಾವುದು ವಾತಾವರಣ ಸರಿ ಇರಲಿಲ್ಲ, ತುಂಬ ಟೆನ್ಷನ್ಗಳಿತ್ತು. ಆದರೂ ದೇವರ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ನಾನಂತೂ ಬಂದೆ. ಆಗ ದಾರಿ ಓಪನ್ ಆಗಿತ್ತು, ದಾರಿ ಓಪನ್ ಇತ್ತು. ಅಂದರೆ ನಾವು ಚರ್ಚಿಗೆ ಹೋಗಿ ಇಲ್ಲಿ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ತಗೊಂಡಿದ್ವಿ. ಮತ್ತೇನಾಯ್ತಂದರೆ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ತಿಳಿದಿದೆ, ಈಗ ಎಲ್ಲ ಹೇಳಿ ಆಯಿತು, ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ರಿ ಆಯಿತು, ಸನ್ಮಾನ ಪತ್ರ ಆಯಿತು, ಎಲ್ಲರ ಕೆಲವರು ನಿಮ್ಮ ಅಭಿಪ್ರಾಯಗಳನ್ನು ಹಂಚಿಕೊಂಡಿದ್ದೀರಿ. ಅದು ಪುನಃ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸುವುದಿಲ್ಲ ಏನೆಲ್ಲ ಆಗಿದೆ ಅಂಥೇಳಿ. ಆದರೆ ಒಂದು ವಿಚಾರ ಹೇಳ್ತೇನೆ, ಒಂದು ಇಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಕೆಲಸದ ಒತ್ತಡ ಹಾಗೂ ತುಂಬ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು, ಚಾಲೆಂಜಸ್ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಅದು ಇತ್ತು. ಅದು ದೇವರ ದಯೆಯಿಂದ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರದೊಂದಿಗೆ ಅದನ್ನು ಪರಿಹರಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಈಗ ಈ ಸಾಧನೆಯನ್ನು ನೀವು ಹೇಳಿದಿರಿ, ಸಾಧನೆ ನಾನು ಒಬ್ಬನು ಮಾಡಿದಂತ ಅಲ್ಲ, ಅದರ ಕೀರ್ತಿ ಎಲ್ರಿಗೂ ಸಲ್ತದೆ. ಯಾರು ಒಳ್ಳೆಯ ಮನಸ್ಸು ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದ್ದಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ರಿಗೂ ಸಲ್ತದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇಲ್ಲಿನ ಗುರುಗಳಿಗೆ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಅವರು ನಾನು ಯಾರ ಹೆಸರು ಇವತ್ತು ತೆಗೆಯುವುದಿಲ್ಲ, ಅಲ್ಲ ಯಾರ್ದು ಹೆಸರು ತೆಗೆಯುವುದು ನಾನು, ಕೆಲವ್ರದ್ದು ತೆಗೆದರೆ ಕೆಲವರು ತೆಗೆಯದಿದ್ದರೆ ನಿಮಗೆ ಬೇಸರ ಆಗ್ತದಲ್ಲ, ಅದು ಯಾರ್ದು ಹೆಸರು ತೆಗೆಯುವುದಿಲ್ಲ. ಶುರುವಿಗೆ ಮಾತನಾಡಿ ತೆಗೆದದ್ದು, ಇನ್ನು ತೆಗೆಯುವುದಿಲ್ಲ ನಾನು ಯಾರ್ದು ಹೆಸರು. ಎಲ್ಲರೂ ಪ್ರೀತಿಯವರೇ, ತುಂಬ ಜನ ಕೆಲಸ ಮಾಡಿದವರೇ. ಅದಕ್ಕೆ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಎಲ್ಲ धर्मगुरुಗಳಿಗೆ सक्कड पादरे आपण उपकार बावडता या पुत्तुरान सहायक विगार आणि फिरगजीच्या आमच्या संस्थेनी वावर केले सक्कड याजाक सक्कडानी ಎಲ್ಲ ಗುರುಗಳು ಬಹಳ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಪ್ರಾಮಾಣಿಕತೆಯಿಂದ ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ಇಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಎಲ್ಲವೂ ಸರಿಯಾದ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಬರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಾವು ಸಂತೋಷ ಪಡ್ಬೋದು. ಇದು ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗುವ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಯಾವುದೇ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ, ಈಗ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ, ಶಾಲೆ ಕಾಲೇಜುಗಳಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ದೊಡ್ಡ ಸಮಸ್ಯೆ ಇಲ್ಲ ಅಲ್ವಾ? ಇದೆಯಾ? ಅಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಸಮಸ್ಯೆಗಳೇನಿಲ್ಲ, ಎಲ್ಲವೂ ಸಾಂಗವಾಗಿ ನಡೀತದೆ. ಚಿಕ್ಕಪಟ್ಟದ್ದು ಇರ್ಬೋದು, ಅದು ಇರುವಂಥದ್ದೇ ಎಲ್ಲವೂ. ಅದಕ್ಕೆ ಶಾಲಾ ಮುಖ್ಯಸ್ಥರು ಎಲ್ಲರೂ ಅದಕ್ಕೆ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ತಗೊಂಡವರು, ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರು, ಸಿಬ್ಬಂದಿಯವರು, ಎಲ್ಲರೂ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರು, ರಕ್ಷಕ ಶಿಕ್ಷಕ, ಹಿರಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ಎಲ್ಲರೂ ಅದಕ್ಕೆ ಕಾರಣಕರ್ತರಾಗಿದ್ದಾರೆ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಪೋಷಕರು ಕೂಡ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ಇರುವ ಗುರುಗಳು ಕೂಡ ಈ ಚರ್ಚಿನ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ಅವರು ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಯಶಸ್ವಿಗೆ ಅವರೆಲ್ಲರೂ ಕಾರಣರು. ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆಲ್ಲರಿಗೆ ಒಂದು ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ಕೊಡೋದು. ಹಾಗೆ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾಸಂಸ್ಥೆಗಳ ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯಸ್ಥರಿಗೂ ಕೂಡ ನಾವು ಅವರನ್ನು ಕೂಡ ಅಭಿನಂದಿಸ್ತೇವೆ, ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರನ್ನು ಕೂಡ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಎರಡನೇದಾಗಿ ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರು, ಸಕ್ಕಡ ಆमची ಧರ್ಮ ಬಹಿಣಿ, ನಾವು 4 ಕಾನ್ವೆಂಟ್ಗಳಿವೆ. ಎಲ್ಲರೂ ಅವರು ಪ್ರೀತಿಯಿಂದ
ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ಜೊತೆ ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಅವರನ್ನು ಕೂಡ ಸಿಸ್ಟರ್ ಸುಪೀರಿಯರ್ಸ್, ಮೊದಲಿದ್ದವರು ಈಗ ಇರುವವರು, ಮೊದಲಿದ್ದ ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಈಗ ಇದ್ದವರು, ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ಮ ವಂದನೆಗಳು. ಅವರು ನೀವು ಕೂಡ ಈ ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ, ಈ ಪ್ರಗತಿಯಲ್ಲಿ ನೀವು ಕೂಡ ಭಾಗಿಗಳು, ಅದಕ್ಕೆ ನಿಮಗೂ ಕೂಡ ಕೀರ್ತಿ ಸಲ್ತದೆ. ಹಾಗೆಯೇ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯಸ್ಥರು, ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ, ನಮ್ಮ ಪರಿಷದ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು, ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಪರಿಷತ್, ಚರ್ಚ್ ಆರ್ಥಿಕ ಪರಿಷತ್ ಹಾಗೂ ಆಯೋಗಗಳು, ಅವರ ಸೇವೆ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಇಂದಿನ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳು, ಸಂಯೋಜಕರು, ಈಗಿನವರು ಎಲ್ಲರೂ ಒಮ್ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಇಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಿದ್ರಿಂದ ಇದೆಲ್ಲ ಸಾಧ್ಯವಾಗಿದೆ. ಹಾಗೆಯೇ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಜನರು, ಪುತ್ತೂರಿನ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಭಕ್ತಾದಿಗಳು, ನಮ್ಮ ಚರ್ಚಿಗೆ ಸೇರಿದಂಥ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಿದ್ದೀರಿ, ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದ್ದೀರಿ, ಸಹಕರಿಸಿದ್ದೀರಿ. ಹಾಗೆ ಈ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ನೀವು ಕೂಡ ನಿಮ್ಮ ಆ ಒಂದು ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನನ್ನ ಒಂದೇ ಮಾತಿನಲ್ಲಿ ನಾನು ನಿಮಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ನಾನು ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ನಾನು ಮೊದಲಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ, ನನಗೆ ಯಾವುದೇ ಕಾಣಿಕೆಗಳು ಬೇಡ, ಶಾಲು ಫಲಕಗಳು ಯಾವುದು ಬೇಡ, ಅದು ಹೆಚ್ಚು ಸಮಯ ಉಳಿಯುವುದಿಲ್ಲ. ಈಗ ದೊಡ್ಡದು ನೀವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ಅದು ಎಲ್ಲಿ ಇಡುವುದಂತ ನನಗೆ ಟೆನ್ಷನ್ ಆಗಿದೆ. ನೀವು ಹೇಳಿದ್ದೀರಿ ಅಲ್ಲಿ ಇಡಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಇಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ. ಮೊದಲಿನ ಚರ್ಚಿನವರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಿದ್ದೆ, ಅದು ಎಲ್ಲಿದೆ ಅಂತ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಹಾಗೆ ಅದನ್ನು ನಾನು ಆಶಿಸಿದವನಲ್ಲ. ಅದೆಲ್ಲ ನಾನು ಸಂಸ್ಥೆಗಳಿಗೆ ಕೂಡ ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ನಾನು ಮೊನ್ನೆ ಕಾಲೇಜ್ ಡೇಗೆ ಫಾದರ್ ಆ್ಯಂಟನಿ ಅವರ ಹತ್ರ ಹೇಳಿದೆ. ಅವರು ಆ ಬಗ್ಗೆ ಬಹಳ ಒಂದು ಗೌರವಯುತವಾಗಿ ಒಂದು ಶಬ್ದ ಕೂಡ ತೆಗಿಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ, ಅವ್ರು ಶಬ್ದ ತೆಗಿಲೇ ಇಲ್ಲ ಅವರು ಕಾಲೇಜ್ ಡೇ ಕೂಡ. ಐ ಅಪ್ರಿಸಿಯೇಟ್ ದ್ಯಾಟ್. ಹೌದು, ಹಾಗೆ ಅದು ನನಗೆ ಅಗತ್ಯ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಿದ್ದೇನೆ ಅಲ್ವಾ. ನಾವೇನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಅದು ದೇವರಿಗೆ ಮೆಚ್ಚುಗೆ ಆಗಬೇಕು. ಅದು ನಮ್ಮ ಕೀರ್ತಿಯನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸಲಿಕ್ಕೆಲ್ಲ, ದೇವರ ಮಹಿಮೆಗಾಗಿ. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಮಾತ್ರ ನಾನು ಸುಮ್ಮನೆ ಕೂತಿದ್ದೆ, ಒಂದು ಕುರಿ ಹಾಗೆ, ಬಲಿ ಕೊಡುವ ಕುರಿ ಉಂಟಲ್ಲ ಹಾಗೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಎಲ್ಲವೂ ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಿಮಗೆ ಬೇಸರ ಆಗ್ತದೆ ಅಲ್ವಾ. ಅದಕ್ಕೆ ಏನಾದರೂ ಸ್ವಲ್ಪ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಅದು ನೀವು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಮಾಡಿದ್ದೀರಿ, ಅದನ್ನು ನಾನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ್ದೇನೆ. ನಿಮ್ಮ ಆ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಿದ್ದೀರಿ. ಭಾಳಷ್ಟು ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದೊಡ್ಡವಾದ ಅದು ಸನ್ಮಾನ ಪತ್ರ, ಅದು ಫಲಕ ಇರ್ಬೋದು, ಸನ್ಮಾನ ಇರ್ಬೋದು, ಕಾಣಿಕೆಗಳಿರ್ಬೋದು, ಅದನ್ನು ನೀವು ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಸಹಾಯಕ ಗುರುಗಳು, ನಮ್ಮ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ, ಸಂಯೋಜಕರು, ನಮ್ಮ ಪ್ಯಾರಿಷ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಅವೆಲ್ಲರೂ ಜೊತೆ ಸೇರಿ ಗುರುಗಳು ಎಲ್ಲ, ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಅಭಿನಂದಿಸ್ತೇನೆ ಹಾಗೂ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ. ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ನನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಅದು ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಇರ್ತದೆ. ಅದರಿಂದ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಸಂತೋಷದಿಂದ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಲ್ಲಿ ತುಂಬ ಒತ್ತಡಗಳಿವೆ, ಕೆಲವು ವಿಚಾರಗಳು ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿರಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ನಾವು ಹಗಲು ಹೊತ್ತು ಮಾತ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ರಾತ್ರಿ ಕೂಡ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಆಫೀಸ್ ಟೈಮ್ 5 ಗಂಟೆ ಅಂತ ಇದೆ ಅಲ್ಲಿ. ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗೋದು 5 ಗಂಟೆಯ ನಂತರ ಆಫೀಸ್. ಇಡೀ ದಿನ ಬಂದ ಜನರಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಬೇಕಾದಂಥ ಸೇವೆ ಮಾಡೋದು, ಅವರಲ್ಲಿ ಅವರ ಕೆಲಸಗಳನ್ನು, ಅಗತ್ಯಗಳನ್ನು ಪೂರೈಸಬೇಕು. ಶಾಲಾ ಕಾಲೇಜುಗಳಲ್ಲಿ ಆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಭಾಗವಹಿಸಬೇಕು. ಬಂದ ಜನರಲ್ಲಿ ನಾವು ಮಾತಾಡಬೇಕು, ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ಹೋಗಬೇಕು. ನಮಗೆ ತುಂಬ ಈ ಸಂಸ್ಥೆಗಳ, ಚರ್ಚಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳ ಬಗ್ಗೆ ಯೋಚನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ, ಆಫೀಸ್ ವರ್ಕ್ ಎಲ್ಲ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಮತ್ತು ನೈಟ್ ಶಿಫ್ಟ್. ನಮ್ಮ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಸಹಾಯಕ ಗುರುಗಳು, ನಾನು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಡಿಕ್ಸನ್, ನಾವು ಪ್ರತಿದಿನ ಅಲ್ಲಿ 10-11 ಗಂಟೆ ತನಕ ಇರ್ತೇವೆ. ಈ ದಿನಗಳಲ್ಲಿ 1 ಗಂಟೆ ತನಕ ಸಹ ನಾವು ಇದ್ದೇವೆ. ಯಾಕಂದರೆ ಎಲ್ಲವೂ ಸರಿಯಾಗಿ ಇರಬೇಕು.
ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ನಾವು ಕೊಡುವಾಗ ಮುಂದಿನ ಗುರುಗಳಿಗೆಲ್ಲವೂ ಸರಿಯಾಗಿರಬೇಕಂತೇಳು. ಅದರಿಂದ ಕೆಲಸದ ಒತ್ತಡ ನಿಮಗೆ ನಾವು ಮಾಡುವಂಥ ಕೆಲವು ವಿಚಾರಗಳು ಮಾತ್ರ ಇಲ್ಲಿ ಕಾಣ್ಬೋದು, ಅದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಅದು ಕಾಣದಂಥ ವಿಚಾರಗಳು ಇವೆ. ಎಲ್ಲವೂ ಸುಸೂತ್ರವಾಗಿ ನಡಿಬೇಕಾದರೆ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ, ಒಂದು ಚರ್ಚಿನಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ತುಂಬ ಸಮಯ ಬೇಕು, ಶ್ರಮ ಬೇಕು. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಆ ಬಗ್ಗೆ ಗಮನವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ನಾನು ಯಾವಾಗಲೂ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇರುವ ಗುರುಗಳಿಗೆ ಹೇಳಿದೆ, ಡ್ಯೂಟಿ ಫಸ್ಟ್ ಮತ್ತೆ ಬೇರೆ. ಊಟ ಮಾಡೋದಿದ್ದು ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ, ನಮಗೆ ಊಟಕ್ಕೆ ಸಮಯ ಇಲ್ಲ, ಕೆಲವು ಊಟದೇ ನಾವು ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಲ್ವಾ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಕೆಲಸದ ಜವಾಬ್ದಾರಿಯಲ್ಲಿ ನಾವು ತಪ್ಪಬಾರದು. ಡ್ಯೂಟಿ ಫಸ್ಟ್. ಡ್ಯೂಟಿಫುಲ್ ಪರ್ಸನ್ ಇಸ್ ಎ ಬ್ಯೂಟಿಫುಲ್ ಪರ್ಸನ್. ಯಾರು ಅವರ ಕರ್ತವ್ಯ ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವರೇ ಒಳ್ಳೆಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು. ಅದಕ್ಕೆ ಗುರುಗಳು, ಅದು ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಸ್ಟಾಫ್ ಎಲ್ಲರೂ ಅವರ ಕರ್ತವ್ಯಗಳನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡಿದ್ದರಿಂದ ಈ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೂಡ ಹಾಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೂ ಕೂಡ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಡೆದಿದೆ ಅಂತ ನಿಮಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇಚ್ಛಿಸ್ತೇನೆ. ಇದರ ಹಿಂದೆ ಭಾಳಷ್ಟು ಪರಿಶ್ರಮ ಇದೆ, ತ್ಯಾಗ ಇದೆ, ಅದು ಜನರು ತಿಳ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಅದಕ್ಕಾಗಿ ನೀವು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ದೇವರಿಗೂ ಸಲ್ಲಿಸಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಅದು ಸುಲಭವಾಗಿ ಎಲ್ಲವೂ ಆಗುವುದಲ್ಲ, ಅದರಿಂದ ತುಂಬ ಪರಿಶ್ರಮ ತ್ಯಾಗ ಇದೆ ಅಂತ ನೀವು ತಿಳ್ಕೊಳ್ಬೇಕು. ನಾನು 51 ಪ್ರಾಯದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದೆ, ಈಗ ನನಗೆ 57 ಆಯಿತು, 6 ವರ್ಷ ಆಯ್ತಲ್ಲ. ನಾನು ಗುರುಗಳಾಗಿ 29 ವರ್ಷ ಆಯಿತು. 29 ವರ್ಷ. ನಮಗೆ ಗುರುಗಳಿಗೆ ವರ್ಷಕ್ಕೆ 1 ತಿಂಗಳು ರಜೆ ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಹಕ್ಕಿದೆ, 1 ತಿಂಗಳು. ಅದೇ ನಾನು ಈಗ ಆಲೋಚನೆ ಮಾಡಿದೆ, ನನ್ನ 29 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಸರಿಯಾಗಿ ನಾನು 3 ವರ್ಷದ ರಜೆ ತೆಗೆದಿದ್ದೇನೆ ಅಂತೇಳಿ. ನನಗೆ ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಿತ್ತು, ಆದರೆ ಈ ಕೆಲಸದ ಒತ್ತಡದಲ್ಲಿ ನಾನು ಅದನ್ನು ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಅದರಿಂದ ಆ ತ್ಯಾಗ ಕೂಡ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಸಮುದಾಯಕ್ಕಾಗಿ ಅಂತ ನಿಮಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಬಯಸ್ತೇನೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಆತ್ಮೀಯರೇ, ಈ ದಿನ ನಮ್ಮ ಈ ಏನು ವಿದಾಯಕೂಟ ಹೇಳ್ಬೋದು ಅಥವಾ ಶುಭ ಕೋರುವ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವು ಭಾಗವಹಿಸುವಾಗ ನೀವು ನನಗೆ ಕೇಳ್ಬೋದು, ಹೌ ಡು ಯು ಫೀಲ್ ಅಲ್ಲ, ನಿಮಗೇನಾಗ್ಬೋದು. ಕೆಲವರು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಪೂಜೆ ಆದ ನಂತರ ನನ್ನ ಹತ್ರ ಬಂದು ಅಳ್ತಾ ಇದ್ದರು, ಸ್ವಲ್ಪ ಇಮೋಷನ್ ಆಗಿ, ಸಹಜ ಅಲ್ವಾ. ಆದರೆ ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ, ಐ ಆಮ್ ಹ್ಯಾಪಿ. ನಾನು ಸಂತೋಷದಿಂದ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಒಂದು ಆಶಾವಾದಿ, ಒಂದು ಛಲವಾದಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು, ತುಂಬ ಹಠವಾದಿ ಕೂಡ. ನನ್ನ ತಂದೆ ತುಂಬ ಹಠವಾದಿ, ಜೋರಿದ್ರು, ಶಿಸ್ತಿನ ಮನುಷ್ಯರು. ಅದು ನನ್ನಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಅದು ಹಠ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಏನು ಸಾಧಿಸಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಅದು ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗಿ ತಗೊಳ್ಬೇಕು. ಸೊ ಸ್ವಲ್ಪ ಚಾಲೆಂಜಸ್ ತಗೊಳ್ಳುವ ಒಂದು ಗುಣ ಅದು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ನಾನು ಸಂತೋಷ ಯಾಕೆ ಪಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ನನ್ನ ಅವಧಿಯನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದೇನೆ. ದಟ್ ಈಸ್ ಮೈ ಅಚೀವ್ಮೆಂಟ್. ಬೇರೆ ಬಿಡಿ, 6 ವರ್ಷ ನಾನು ಇಲ್ಲಿ ನನ್ನ ಅವಧಿಯನ್ನು ಪೂರೈಸಿದ್ದೇನೆ ಫಾದರ್. ಏನಾಗಲಿ, ಅದು ದೊಡ್ಡ ಸಾಧನೆ ಅಂತ. ಬೇರೆ ಎಲ್ಲ ನೀವು ಹೇಳಿದಿರಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ನಿಂತು ಕೆಲಸ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಈ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ನಿಭಾಯಿಸುವಂಥದ್ದೇ ಈ ಒಂದು ಸಾಧನೆ. ಅದಕ್ಕೆ ಐ ಆಮ್ ಹ್ಯಾಪಿ. ನಾನು ಸಂತೋಷ ಪಡ್ತೇನೆ. ಈ ನನಗೆ ಕೊಟ್ಟ ಈ ಜವಾಬ್ದಾರಿ, ಈ ಅವಧಿಯನ್ನು ನಾನು ಪೂರೈಸಿದ್ದೇನೆ. ನಾನು ಅರ್ಧದಲ್ಲಿ ಬಿಡಲಿಲ್ಲ, ದೇವರ ದಯೆಯಿಂದ. ಅದಕ್ಕೆ ದೇವರನ್ನು ಸ್ತುತಿಸ್ತೇನೆ. ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮರಿಗೂ ನಾನು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅದು ಸಂತೋಷದಿಂದ. ಅಂದರೆ ಯಾಕೆ ಈ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ನನಗೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಿದೆ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರದಿಂದ. ಭಾಳಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯದಾಗಿದೆ. ಏನು ಇಲ್ಲಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಹೇಳಿದ್ದೀರಿ, ಈಗ ತುಂಬ
ಈ ಚರ್ಚಿನಲ್ಲಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗಳಿರ್ಬೋದು ಅಭಿವೃದ್ಧಿ, ಅದು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ನಮ್ಮ ಸಮುದಾಯವನ್ನು ಕಟ್ಟುವ ಕೆಲಸ ಕೂಡ ಆಗಿದೆ. ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕವಾದ ಬೆಳವಣಿಗೆ ನಮ್ಮ ಈ ಸಮುದಾಯದಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ಗುರುಗಳ ಮೊದಲ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ಸಮುದಾಯ ಕಟ್ಟುವಂಥದ್ದು. ಬಿಲ್ಡಿಂಗ್ಗೆ ಪೇಂಟ್ ಕೊಡೋದು, ಟೈಲ್ಸ್ ಹಾಕೋದು ಅದೆಲ್ಲ ಮತ್ತೆ ಬರ್ತದೆ. ನಾವು ನಮ್ಮ ಜನರ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜೀವನಕ್ಕೆ ಸಹಾಯ ಮಾಡುವಂಥದ್ದು ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯ. ಸಂಸ್ಕಾರಗಳನ್ನು ಕೊಡುವಂಥದ್ದು, ಆಚರಿಸುವ ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಕೊಡುವಂಥದ್ದು. आमचे पाद्रे पंचे पहिले मी सांगते आमच्या लोकांची जतन तत्मी कनी ಗೋಳಿ ಥರ ಅದನ್ನು ಮಾಡಿ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಇದೆಲ್ಲ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಸಂತೋಷ ಪಡ್ತೇನೆ, ಅದಕ್ಕೆ ಏನು ಬೇಸರ ಇಲ್ಲ. ಐ ಹ್ಯಾವ್ ನೋ ರಿಗ್ರೆಟ್ಸ್. ನನ್ನ ಆತ್ಮಸಾಕ್ಷಿಯ ಪ್ರಕಾರ ನನ್ನ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ನಮಗೆ ನೀವು ಫಾದರ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೀರಲ್ಲ ಅಲ್ವಾ, ಫಾದರ್ ಅಂದರೆ ತಂದೆ ಅಂತೇಳಿ. ತಂದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಎಲ್ಲ ಸಮಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೂ, ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಸರಿ ಅಥವಾ ತಪ್ಪು ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಸುಮ್ಮನೆ ಇರಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತದಾ? ತಂದೆ ಅಂದರೆ ಇದ್ದೀರಲ್ಲ, ತುಂಬ ತಾಯಿ ಅಂದರೆ ಎಲ್ಲ ಆಗೋದಿಲ್ಲಲ್ಲ. ನೀವು ತಂದೆ ತಾಯಿಗಳಂತ ಹೇಳಿದರೆ ಅದು ಸರಿಯಾದರೆ ಬೆನ್ನು ತಟ್ಟುವುದು, ತಪ್ಪು ಮಾಡಿದರೆ ಅವರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ತಿಳಿ ಹೇಳುವುದು, ಸರಿಯಾದ ಬುದ್ಧಿವಾದವನ್ನು ಹೇಳುವುದು, ಅದು ಮಾಡಬೇಕು ಅಲ್ಲ. ಅದನ್ನು ನಾನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಅದು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗದಿದ್ದರೆ ನಾವು ಏನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಲ್ವಾ? ಅಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ನಮ್ಗೆ ಕೇಳಿದರೆ ನೀನು ಯಾರು ಅಪ್ಪನನ್ನು, ನೀನು ಯಾರು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಅಲ್ಲ, ಕೆಲಸತಿ ಮಕ್ಕಳು ಹಾಗೆ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಸ್ವತಃ ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ಹೇಳ್ತಾರೆ ಹಾಗೆ, ನೀನು ಯಾರು, ನೀನೇನು ಮಾಡಿದ್ದಿ ಅಮ್ಮ, ನನಗೆ ಏನು ಮಾಡಿದ್ದಿ, ನನಗೆ ಅಪ್ಪ ನೀನೇನು ಮಾಡಿದ್ದಿ ಅಂತ ಮಕ್ಕಳು ಕೇಳ್ತಾರೆ. ಹಾಗೆಯೇ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಸಮುದಾಯ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಒಂದು ತಂದೆಯ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇರುವಾಗ ಅದನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ನಿಭಾಯಿಸಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ನಮ್ಮ ಪ್ರಮಾಣ ವಚನ ಮಾಡುವಾಗ सेवेस्थान स्वीकार करताना एक वाक्य असतं, मनुष्य दाक्षिण्य ಕೊಡ ನಸ್ತಾನ, ಯಾರ ದಾಕ್ಷಿಣ್ಯಕ್ಕೆ ನಾವು ಬೀಳದೆ ದೇವರ ಇಚ್ಛೆಯಂತೆ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ. ಅದಕ್ಕೆ ಅದರಿಂದ ಅದನ್ನು ನಾನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಅಂತೇಳುವ ಒಂದು ಏನು ಅನಿಸಿಕೆ ನಂದು. ಅದಕ್ಕಾಗಿ ಸತ್ಯದ ದಾರಿಯಲ್ಲಿ, ನೀತಿಯ ದಾರಿಯಲ್ಲಿ ನಾವು ನಡೆದಿದ್ದೇವೆ. ಏನು ಯಾವುದೇ ಪಕ್ಷಪಾತ ಮಾಡದೆ ಕೆಲಸ. ನನಗೆ ಸಿಟ್ಟು ಬರ್ತಿತ್ತು, ನಾನು ಜೋರು ಮಾಡಿದ್ದಿದೆ ನಮ್ಮ ಮುಖಂಡರಿಗೂ ಕೂಡ. ಅವರು ಎದುರುತ್ತಾರೆ ನನಗೆ ನೋಡುವ ಕೆಲವು ಸರ್ತಿ ಅಲ್ವಾ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡುವಾಗ ಎಷ್ಟು ಸತ್ಯ ಬಂದು ಹಾಗೆ ಮಾಡ್ಬೋದಾ, ಹೀಗೆ ಮಾಡಬೇಕಾ, ಹಾಗೆ ಅವ್ರ ಹೆದರಿಕೆ ಇದೆ ನಮಗೆ, ಅಂದರೆ ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ ನಂದು. ಆದರೆ ನಾನು ಜೋರು ಮಾಡೋದು ಸಿಟ್ಟು ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ಮಾತ್ರ. ಅದು ಸಿಟ್ಟು ಬರುವುದು ಮತ್ತು ಸಿಟ್ಟು ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ಡಿಫ್ರೆನ್ಸ್ ಉಂಟು. ರಾग येऊन सानी राग दो वर्षा डिफरन्स असा न्ही. राग कोण आहे, सगळ्यांक घेता न्ही. आवयक येता, बापायक येता, भुरग्यांक येता, सगळं तो इल्लो ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ. ಅದು ದ್ವೇಷ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದು ಅದು ಅದಲ್ಲ, ಅದು ದ್ವೇಷಕ್ಕೆ ಪರಿವರ್ತನೆ ಆದರೆ ಅದು ಹಾಳಾಗ್ತದೆ. ಹಾಗೆ ನನಗೆ ಸಿಟ್ಟು ಬಂದಿದ್ದಿದೆ, ಜೋರು ಮಾಡಿದ್ದಿದೆ, ಇರಿಟೇಷನ್ ಆದದ್ದಿದೆ, ಅದೆಲ್ಲ ಇದೆ, ಅದು ಸಹಜ. ಆದರೆ ಅದೆಲ್ಲ ಒಳಿತಿಗಾಗಿ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲರೂ ತಿಳ್ಕೊಂಡ್ರೆ, ಹೇಗೆ ತಂದೆ ತಾಯಿಗಳು ಹೇಳುವಂಥದ್ದು ಮಕ್ಕಳು ಅದನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಅದನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡ್ರೆ ಅವರ ಜೀವನ ಒಳ್ಳೆಯದಾಗ್ತದೆ. ಹಾಗೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಸಂತೋಷ, ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ, ನಾನು ಸಂತೋಷದಿಂದ ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅವಧಿಯನ್ನು ನಾನು ಅದನ್ನು ಮುಗಿಸಿದ್ದೇನೆ. ಹಾಗೆ ಜವಾಬ್ದಾರಿಗಳನ್ನು ಆದಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ, ಕೆಲವು ಸರ್ತಿ ನನಗೆ ಅನಿಸೋದು ಇದಕ್ಕಿಂತ ನಾನು ಮಾಡಬೇಕಾ ಇಷ್ಟು, ಅದಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಕೆಲವು ಸರ್ತಿ ಮಾಡಿ ಕೆಲವರು ನನಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಷ್ಟು ಯಾಕೆ ಮಾಡೋದು ಅಂತೇಳಿ ಅಲ್ಲ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಒಳಗಿನ ಒಂದು ಏನಂತ ತುಳಿತ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ಅದನ್ನು ಒಳಿತು ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಅದನ್ನು ನಾನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳುವ ಆ ವಿಶ್ವಾಸ, ಆ ಒಂದು ಅನಿಸಿಕೆ ನನ್ನಲ್ಲಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ
ನಾನು ಒಂದು ರೀತಿಯ ತೃಪ್ತಿಯಿಂದ ಇದ್ದೇನೆ, ಸಂತೋಷದಿಂದ ಇದ್ದೇನೆ. ನನಗೆ ಯಾವುದೇ ರಿಗ್ರೆಟ್ಸ್ ಅಥವಾ ಬೇಸರ ಇಲ್ಲ. ಯಾರಿಗಾದರೂ ಇಲ್ಲಿ ನೋವಾಗಿದೆ, ನನ್ನ ನಿಮ್ಮ ಕ್ಷಮೆ ಇರಲಿ, ಎಲ್ಲ ಒಳಿತಿಗಾಗಿ. ಈಗ ಇನ್ನೊಂದು ಅಧ್ಯಾಯ ಆರಂಭ ಆಗ್ತದೆ. ಹೊಸ ಗುರುಗಳು ಬರ್ತಾರೆ. ಇದು ನಿರಂತರವಾಗಿ ನಡಿಬೇಕು. ಇದು ಕೆಲವರು ಎಣಿಸೋದು ಇದು ಒಂದು ಅವಧಿ, ಈ ಗುರುಗಳಿರುವಾಗ ಇನ್ನು ಇದು ಮುಗಿಯುವುದಿಲ್ಲ, ನಿರಂತರವಾಗಿ ನಡೀತಾರೆ. ನಾವು ಇರುವುದು ಇಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ, ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ. ಯಾರು ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ? ದೇವರ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ. ನಾವು ದೇವರ ರಾಜ್ಯ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ, ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಅಲ್ಲ. ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಕಟ್ಟಿದರೆ ನಾವು ಬೀಳ್ತೇವೆ, ದೇವರ ರಾಜ್ಯ ಕಟ್ಟಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಸೇವಕರು. ಅದನ್ನು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಜ್ಞಾಪಕದಲ್ಲಿ ಇಟ್ಟುಕೊಂಡ್ರೆ, ಅದನ್ನು ತಿಳ್ಕೊಂಡ್ರೆ, ಅದು ಯಾವ ಗುರುಗಳು ಬರಲಿ ಅಥವಾ ಯಾವ ಸಂಚಾಲಕರು ಬರಲಿ, ಯಾವ ಮುಖ್ಯಸ್ಥರು ಬರಲಿ, ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆ, ನಮ್ಮ ಸಮುದಾಯ ಅದನ್ನು ನಾವು ತಿಳ್ಕೊಂಡ್ರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅದಕ್ಕೆ ಸೇವಕರು. ಅದಕ್ಕೆ ಮುಂದಿನ ದಿನಗಳು ಕೂಡ ಒಳಿದಾಗಬೇಕು. ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರ ನಮ್ಮ ಮುಂದಿನ ಗುರುಗಳಿಗೂ ಕೊಡಬೇಕು. ಎಲ್ಲರೂ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಇರಬೇಕು. ನಮ್ಮ ಈ ಸಮುದಾಯವನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ಬಲಿಷ್ಠಗೊಳಿಸಬೇಕು. ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಕೊಂಡೋಗಬೇಕು. ಅದು ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯ. ಅದಕ್ಕೆ ಒಳಿತಾಗಿದೆ, ದೇವರಿಗೆ ನಾವು ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಹಾಗೆ ನಾವು ಸಂತೋಷ ಪಡೋಣ. ಇನ್ನಷ್ಟು ಒಳಿತಾಗಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅದಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ ಹಾಗೂ ಸಹಕರಿಸೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ಇದಕ್ಕೆ ಕಾರ್ಯಕರ್ತರಾದ ಎಲ್ಲರಿಗೆ ನನ್ನ ವಂದನೆಗಳು. ಅದರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ವಲಯಗಳು आमच्या वाराड्याच्या सकड पाद्र्यापांक आमी देव बरें करूं म्हणटा. फादर ऑल्विना आमकां हांगासर बरी उतरां ताणें सांगल्यांत दर्यान पडल्यार तो मासली हाडून येत म्हणून गोत्तून आतां लोटून घालीचे. मागीर मासली मेळटा की गाली मेळटा गोत्तून बाद. आमच्या वाराड्यान सकड पाद्र्यापांनी एका रिती आमी सहकारान पाद्र्यापान सांगला मोगान आमी आसल्या ह्या वाराड्यान सकड पाद्र्यापासोय उपकार बावुरता आनी तुमचो सकडांचो मोगाच्यानो देव बरें करूं. तुमी तुमच्या मोगाक, तुमच्या मागण्याक, तुमच्या सहकाराक तुमी सकड परत हांव सांगता, तुमी सकड म्हज्या काळजांत आसतल्यात. तुमचे काणिको या तुमचे फुलां ताका ती दिल्यांत हांवें घेतल्यान, पूण ताचे घिसड तुमचो तो मोग आनी तुमची तें मागणें गरजेचें तुमचे खातीर हांव मागतलो. सोमेस्तांक बरें जावं. ही फिर्गस आनी हे संस्थे उसायेक ते पावोवन दीत. देवाक जावं महिमा. धन्यवादಗಳು. थँक्यू. फादर, तुमच्या मोगाक, सेवेक आनी कलत्या काळजाक देव बरें करूं. फुडल्या दिसांनी तुम्ही वामंजूर फिर्गजेचे सेवे स्थान घेत आसतना तुम्ही खंडीत तांकां बेसांव जावंक पावतल्यात आनी बेसांव जावन सुरतल्यात. हांगासर हजर जावन ह्या कार्याची सोबाय दोरती केल्ल्या सर्वांचो उपकार बावडूंक मुखार येता गवळीक परिशदेचे कार्यदर्शी मानेस्तेन निर्मला मॉरिस. मोगाच्यानो देव बरी सांज दिवंक तुमकां सोमेस्तां. वेदीर हजर आशिल्ल्या सर मानाच्या सोयऱ्यांक वंदन करून म्हजी दिनमास पटोवची उतरां घेवन हांव हांगा उबी जाल्या. मोगाळ विगार बापानो, काळीज आमचें दुकान भरलां तरी जिवितांत तुमचे दिसल्या मोगाळ आनी कालत्या काळजेच्या विगार बापा सांगता जियोंचे भाग फोव केल्ल्या धन्य देवाक हांव पयल्यान पयलें अर्गां दितां. फिर्गस कुटुंबाचो बापूय जावन ओडांक आनी इवा जाणांक मार्गदर्शक जावन मालगड्यांचो संतोश जावन भुरग्यां सांगता भुरगो जावन पुत्तूर पुर्गेजीच्या भवार्थी लोकांच्या जिवितांत उजवाडाची वात जावन तुमी आशिल्ल्यात. आमचे लागीं लिपोवन आशिल्लीं तालंतां भायर काडून असाध्य म्हणलें कितेंच ना म्हणले पातयेणी तुमी आमचे भितर भरली आनी कसलेच कश्ट धैर्यान फुडें करूंक तुमी आमकां शिकयलें. तुमचो उडास आमच्या काळजांनी सदांच आमार जावन उरतलो. तुमची बेसांवां सदांच आमचे तें आसून दीत. बापानो, तुमच्या कळमीत नातलेल्या सेवेक तुमकां दिनस पाठयता आनी फिर्गस कुटुंबा तर्फेन काळजांतावन हांव देव बरें करूं म्हणटा.
मनादीक बाप लॉरेन्स मस्करेनसाच्या आदेश कार्याक हजर जावन तांकां बरें मागल्ल्या अबकारी इन्स्पेक्टर मानेस्तीन जॉसलिन फर्नांडीस तुमकां सर्वांचे नवीन देव बरें करूं म्हणटा. हांव उडास करता पोलीस कमिशनर मानेस जॉन्सन किरण डिसोजा तशेंच पुत्तूर सहाय्यक कमिशनर कुमारी स्टेल्ला वर्गीस तांच्या अनुपस्थितीन तांणी विगर बापांक उल्हास पाठयला. त्या देखून तांकांय हांव तुमच्या सर्वांचे नवीन देव बरें करूं म्हणटा. सांबावल वाराड्याचो विगारांचो प्रतिनिधी जावन आमचे मदें हजर आसात सुळ्ळे पिर्गेजीचे विगार मनादीक बाप ऑलविन डिकोन्ना. आमच्या विगार बापांक बरें मागला बापानो तुमकां आमचे दिनवास. हांव देव बरें करूं म्हणटा आमच्या पिर्गेजीच्या सहाय्यक विगार मनादीक बाप मार्विन प्रवीण लोबोक. आदिवास कार्याची सगळी जबाबदार घेतिल्ल्या फातर तुमकां आमी आभारी जावन आसा. तशेंच सगळें कार्य सुसज्जीत तरेन जावंक साकार दिल्ल्या पिर्गस गवळीक परिशदेचे उपाध्यक्ष मानेस रोशन लसराजो तुमकां हे सर्व तर्फेन देव बरें करूं म्हणटा. आयची सगळी डॉक्युमेंटरी तयार करूंक आदार दिल्ल्या आयोगाचो संयोजक मानेस पाऊल एरल्ड मस्करेनस तुमकां सर्व तर्फेन दिनवास पाठयता. विगर बापांक मानपत्र तयार करून वसिल्ल्या मानेस क्लेमेंट पिंटो आनी सुद्दी पेपरार विगर बापा विशीं लेखन तयार केल्ल्या मानेस रेश्मा पिंटो तुमकां सर्व तर्फेन देव बरें करूं म्हणटा. आनी आज हांगासर नृत्याद्वारे देवाचो आशिर्वाद मागिल्ल्या आमच्या भुरग्यांक तशेंच तयार केल्या बेतनी इस्कॉलेजचे प्रिंसिपल सिस्टर अनिता टेस्सी तुमकां हांव देव बरें करूं म्हणटा. हांगासर हजर आसात आमच्या सांपावल वाराड्याचे पिर्गेजीचे विगार आमच्या मोगाळ विगर बापांक बरें मागोवंक हांगासर हजर जाल्ल्या सर बापानो तुमकां सर्वांक पिर्गस कुटुंबा तर्फेन दिनवास पाठयता. ह्या कार्याक हजर जावन बरें मागिल्ल्या शिक्षण संस्थेच्या सर येजकांक तशेंच विगर बापा संघाता सेवा दिल्ल्या सर सहाय्यक विगर बापांक काळजंतावन हांव देव बरें करूं म्हणटा. आयच्या दिसा आदिवास कार्याक हजर जावन विकार बापांक उल्हास दिल्या सर कॉवेंतांच्या सुपिरियर्स आनी सर धर्मभयणीचो हांव उपकार बावडटा आनी देव बरें करूं म्हणटा. उतरां गितार रुपार गुंतून सुमार दोरताळ्यान गीत गावन विगार बापांक बरें मागिल्ल्या कोयर मेस्त्री मानेस रोशन आनी कोयरिस्तांचो उपकार पिर्गस कुटुंबा तर्फेन उपकार आठयता. आयच्या विगार बापांक उपकार आठोवच्या कार्याक हजर जाल्ल्या आनी सहकार दिल्ल्या गवळीक परिशदेच्या संद्यांक गुरकारांक प्रतिनिधींक हांव देव बरें करूं म्हणटा. हांगासर हजर जावन विगार बापांक उल्हास दिल्ल्या सर संघ संस्थेच्या अध्यक्षांचो कार्यदर्शींचो आनी संध्यांचो हांव उपकार आठयता. तशेंच ह्या कार्याक हजर जावन विगार बापांक बरें मागिल्ल्या सर शिक्षण संस्थेच्या मुखेल्यांक आनी सिबंदी वर्गाक पिर्गस कुटुंबा तर्फेन दिनवास पाठयता. आयच्या ह्या दिनवास कार्याचें कार्यनिर्वहण केल्ल्या मानेस डिंपल फर्नांडीस तुमकां सर्व तर्फेन दिनवास पाठयता. हांव देव बरें करूं म्हणटा फोटोग्राफी केल्ल्या प्रवीण तांत्रीक निर्वहण केल्ल्या विद्यमान न्यूज आनी सुद्दी बिडुगडे पत्रच्या पत्रकर्त्यांक तशेंच स्टेज डेकोरेशन केल्ल्या मानेस सिप्रियान मॉरस उपहार वदक शिल्ल्या मानेस सिरील मॉरस हांकां हांव देव बरें करूं म्हणटा. तशेंच हांव उपकार आठयता आमच्या विनसीएम असो केदाळे विगार बाबाच्या घरा येताना तसो स्वागत दिवचो असो आमी केदींच विसरोवची ना. ह्या संजेच्या वक्ता आमच्या मोगाळ विगार बापांक फादर लॉरेन्स मस्करेनस हांचे वयर मोग दवन आनी अभिमान दवन व्हडा संख्यान आमच्या फिरगजीतान मात्रणे बगार बन्नूरची आनी मारेलची फिरगजीची म्हाका हांगासर दिसतात. पदरापाचेर कितलो मोग आसा म्हण आमी आतां समजलें. हांव फादर आमी चिंतलें कितलीं जाणां येतात कोण ना म्हणून हॉल भरतलें गी ना गे म्हणून कित्याक म्हळ्यार आमी केदाळे आमी सकाळींचें दवरचें आसलें पुरा प्रोग्राम सांजेर दवरल्यार येतात गी ना गी म्हणून आमकां इल्ली काळजी आसली जाल्यार आज हें हॉल सगळें बरोवन भायर आनी उबें रावल्ली पळयतना फादर तुमचेर कितलो मोग आनी अभिमान आसा म्हण आमकां मस्त संतोश भोगता. फादर तुमकां आमचो पुत्तूरचो लोक कधीच विसरना म्हणून आमी उडास दवरता. तशेंच ह्या कार्याक प्रत्यक्ष वा परोक्ष रितीन हात मेळोवन सहकार दिल्ल्या सर्वांक देव बरें करूं म्हणटा. परत एक फावटी
विकार बापांच्या मुखल्या मिसा वावराक फिरगस कुटुंबातर्फे बरे मागून म्हजी दिनवस्तीची 2 उतरां आखेर करता. ಸರ್ವಾಂಗ್ ದೇವ್ ಪರೇ ಕರೋ. ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದು ನಮ್ಮ ಧರ್ಮಗುರುಗಳನ್ನು ಅಭಿನಂದಿಸಿದ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಗುರುಗಳ ಅಭಿಮಾನಿಗಳಿಗೆ ನಾನು ಹೃದಯಪೂರ್ವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಸುದ್ದಿ ಚಾನಲ್ ಕ್ಷಣ ಕ್ಷಣದ ಸುದ್ದಿಗಾಗಿ. ಅತ್ತೆ, ಇದು ನನ್ನ ಬರ್ಡೇ ಗಿಫ್ಟ್. ಇದೆಲ್ಲ ಜೀವನದಲ್ಲಿ ನನಗೋಸ್ಕರ ತಗೊಂಡ್ಬಂದಿದ್ದಾರೆ. ನಿನ್ ಮೇಲೆ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾಣುತ್ತೆ. ಇದು ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಅಲ್ವಾ? ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿದೆ. It will look really good on you. Amma? Huh? Mother is always son's first love. ಪ್ರತಿ ಪೀಳಿಗೆಯ ಪ್ರೀತಿಯ ಮಳಿಗೆ GL ಆಚಾರ್ಯ ಜ್ಯುವೆಲರ್ಸ್.